अवाजी समातुन ताई रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। साईं में सदाई करी मते सिंध सुकार, दोस्त मिठा दिलदार आलम सब आबाद करी। अज असां वर्ल्ड सिंधी कांग्रेस जे तरफा ता सभिनी खे भली कार चऊं था इन वेबिनार में। वर्ल्ड सिंधी कांग्रेस गुज़िरियल 30 सालन खां इंसानी हकनि ऐं एडवोकेसी जो कमु करे रही आहे। वर्ल्ड सिंधी कांग्रेस यूनाइटेड किंगडम, कनाडा ऐं अमेरिका में रजिस्टर्ड आहे। ऐं असां लाइ ख़ुशीअ जी ॻाल्हि आहे त साईं GM सैद, जंहिंजे लाइ अॼु असां हिते गॾु थिया आहियूं, साईं जी कोशिशुनि सां वर्ल्ड सिंधी कांग्रेस जो वजूद आयो ऐं साईं वर्ल्ड सिंधी कांग्रेस जो ताहयात चेयरमैन रहियो। तव्हांखे वर्ल्ड सिंधी कांग्रेस जे तरफ़ां सभिनी खे भली कार चऊं था। सिंध ऐं सैयद पाण में ॾिनी गल गिराट, सिंध ऐं सैयद पाण में ॾिनी गल गिराट, सूर ॿिन्ही जो साॻियो ॼेरे मंझि जराट, ॿई घेरे घाट ॿई कैदी कोल जा। अॼु असां सिंध जे जंहिं तारीख़ साल शख्स जे सालगिरह जे मौक़े ते गॾु थिया आहियूं, उहो हिकु ई वक़्तु सिंध जो सियासतदान बि हो, मुफ़क़िर बि, सिंध जो तारीख़दान बि हो ऐं सिंध जो शाइर पिणु। संदसि जनम सिंध जे हिकु नंढड़े ॻोठ सन में थियो, जेको अॻिते हली सिंध जे आज़ादी पसंदि सोच जो अणमुञाण थी पियो। सिंध जे क़ौमी आज़ादी पसंदि तहरीक संदसि नाले सां सुञाती वेंदी हुई ऐं अॼु बि सुञाती वञे थी। साईं GM सैद सिंध जे तारीख़ जो निरालो किरदारु आहे, जंहिं हिकु फुरियल धर्म जे नाले ते विराइजी वियल क़ौम खे आथत ॾिनी। साईं पाण ऐं पंहिंजे तारीख़ मथां खॼी वियल वेसा खे ॿीहर जियारियो ऐं सिंध जे मणीन क़ौम जे क़ौमी जिस्म में सूर इसराफील फोकियाईं। साईं GM सैद हिन सिंध जे क़ौमी आज़ादी पसंदि तहरीक खे क़ौम परस्ती, सेक्युलरिज़म, जमहूरियत ऐं सोशलिज़म जे बुनियादनि ते बीहारियो ऐं वाज़े कयाईं त मुल्क मज़हब जे बुनियाद ते न पर क़ौमुनि जे रज़ाकाराणे इतिहाद जे सूरत में ई ठहंदा आहिनि। मुंहिंजा दोस्तो, सैयद सूबे ऐं मुल्क में फ़र्क़ खे चिटो करे पियारियो ऐं ॿुधाईं त सूबनि जा हक़ थींदा आहिनि, पर मुल्क पंहिंजा हक़ पाण वठी वठंदा आहिनि। हिकु तारीख़ आहे, हिकु सभीता आहे, हिकु ॿोली आहे, तंहिं करे सिंध जा हक़ न पर सिंध जे मुकमिल जी आज़ादी घुर कयो। साईं इहो वाज़े कयो त सिंधी हुजणु ऐं सिंध सां वफ़ादार हुजणु ॿ अलॻि ॻाल्हियूं आहिनि। साईं जी सियासत आर्ट ऑफ द पॉसिबल बदिरां आर्ट ऑफ मेकिंग द इम्पॉसिबल इनविटेबल हुई। ऐं इहो इन करे चवां थो त साईं सिंधु देश जे आज़ादी जे जिदोजहद खे नस्लनि जी जिदोजहद कोठियो आहे, जो खेसि सिद्ध हुई त सिंधु देश जी आज़ादीअ जी जिदोजहद बिन औखी हुअण जे बावजूद बिन सौखी बि आहे। हर साल संदसि सालगिरह जो मौक़ो सिंधियुनि खे ॼण त हिकु नींढ ॾिए थो त सिंधु देश जे आज़ादी जे जिदोजहद में पंहिंजा पेर मज़बूत ऐं साह थधा रखो ऐं सिंध मां आज़ादी ऐं ख़ुशहालीअ जो सिज चमकंदो। इब्राहिम मुंशीअ जे लफ़्ज़नि में त जॾहिं आज़ादीअ जा झंडा पिया झल झंग झूलींदा, जॾहिं आज़ादीअ जा झंगा पिया झल झूलींदा, धणी भूं भेट जा पिया चढ़ंदा, उन भेट में मिलंदासीं। साईं GM सैद सिंध जे तारीख़ जो परादो हुयो, जंहिं सिंध जे क़दीम तारीख़ी रिवायतुनि खे नओं रूप ॾेई क़ौमी शऊर ऐं हुबुल वतनीअ खे जदीद क़ौम परस्तीअ जो नालो ॾिनो, जंहिं शेख मखदूम बिलावल जे वतन लाइ कयल वेढ़ान ऐं शाह लतीफ़ जे फ़िक्र ऐं शाइराणे दात जूं ॿरियल मशलूं खणी ग़ुलामीअ जे गुंग अंधेरनि मां मज़ामत कई ऐं धरतीअ जे वारसनि असलोकनि ऐं लोकनि खे पंहिंजे धरतीअ जे रखवाले करण लाइ उत्साहियो ऐं खेनि वेसा उॼारियो त सिंधी बि हिकु क़ौम आहे। पंहिंजे ज़माने जो ही मंसूर वॾे वाक़े इन हक़ जो नारो हणंदे ग़ुलामीअ जे कहरी कोटनि में दार विझंदो रहियो। आजपे जो नओं निको सिज उभारण लाइ सुराज जो सैनियो ॾींदो रहियो। हशू केवल रामाणी सिंध जे अज़ीम क़ौमी अॻवान खे मज़हबी धड़ मां कढी असलियत ॾांहुं मोटाईंदे खेसि सिंध जी अज़मतुनि जो दर्स ॾिनो ऐं साईं GM सैद जीअं ॾिठो आहे मूं किताब में लिखी मज़हबी धुबनि खे ओरांगे रोशन ख़्याल सेक्युलर ऐं सोशलिस्ट सिंध अॾण लाइ विख खई। नए सिंध अॾण जी रिथाबंदी ऐं जिदोजहद कंदे सिंध वतन जे ॿोलीअ, अदब, तारीख़, रिवायतुनि, कल्चर, जाग्राफी ऐं हदुनि जी संभाल कई। तसव जे रंग में रंगियल ही सूफ़ी लाकूफ़ी अधो गोबरो
मातृभूमि जे हक़नि ऐं वसीलनि जे तहफ़्ज़ लाइ विरहांत कंदो रहियो। साईं जीएम सैयद सिंध जे वतन जी वारसी कंदे पंहिंजे वॾड़नि जे वारसीअ खे मीरास सम्झंदे हुबुल वतनी जे अहला रिवायतुनि जी पासदारी कंदे पाण मल्हायो। वक़्त जे हर ॾाढ ऐं दहका सां मुहादो अटकाए खेनि हर मोड़ ते ललकारियो ऐं सख़्त मज़ामत कई। जेलनि ऐं नज़रबंदियुनि जे पाबंदीअ हेठि रहंदे पंहिंजे महबूब वतन जे वेरनि सां विरहांत कंदे अॻ खां अॻिरो रहियो, जंहिं तारीख़ में पहिरां खणी पाण मल्हायो। अॼु बि सैयद जे सालगिरह ते हुकूमत तरफ़ां मुख़्तलिफ़ हथकंडा इस्तेमालु कंदे कारकुननि खे हिसायो वञे ऐं अॼु साईं जीएम सैयद जे सालगिरह जे मौक़े ते उहे सिंध जा सपूत जिन अॻिते वधी ऐं भरपूर उन शइ खे निधियो ऐं उते सन में पहुता ऐं हर सिंध जो माण्हू दुनिया जे कंहिं बि कुंड कुड़िछ में वेठो हुजे ऐं उहो उन सिंध ऐं सैयद जे फ़िक्र सां लाॻापियल ऐं सिंध धरतीअ सां लाॻापियल आहे। अॼु तव्हां ॾिठो सिंध ऐं सिंध जे कुंड कुड़िछ खां कराचीअ में ऐं सिंध जे अमेरिका में कैनेडा में हर जॻह ते साईं जो सालगिरह जो ॾियारो मल्हायो वियो। इहा साईं जे फ़िक्र जी फतह आहे। अॼु उन्हनि सभिनी कारकुननि जेके पंहिंजे सॼे हिन कम में पंहिंजे पेरनि ते बीठा आहिनि ऐं उन्हनि शयुनि सां मुंहुं बीठा आहिनि, उन्हनि खे हिन मौक़े ते लतीफ़ जो हीअ शेर आछा थो त रची जे रेटो थिया की न उबाट जिन उहे खंभ न खारे तिन खे जे हालारी होए तोणे धोबी धोइन त लाला ई न लहेसि। पंहिंजे प्रोग्राम जी वेबिनार जी शुरूआत कयूं था। असां तमामु बहितरीन हिते स्पीकर्स वेठा आहिनि जेके सिंध खां, इंडिया खां, अमेरिका खां, यूके खां असां सां गॾु आहिनि ऐं असां पंहिंजे प्रोग्राम जी जेका फॉर्मल शुरूआत कयूं था उहा अॼु असां सां सिंध इंडिया अहमदाबाद जी नौजवान म्यूज़िक आर्टिस्ट अदी पूजा वज़ीरानी गॾु आहे। अदी पूजा वज़ीरानीअ खे असां प्रोग्राम जी शुरूआत सिंध जे तराने सां कंदासीं। उन लाइ थोरो अदी पूजा जे बारे में ॿुधाईंदो त अदी पूजा वज़ीरानी इज़ ए स्टूडेंट ऑफ Indian classical music. She, being a Sindhi, has immense love for our culture and music, and she also performs and pursues Sindhi folk music in India and all over. On behalf of World Sindhi Congress, I welcome her in this webinar. I feel privileged to request Adi Pooja to start this webinar with the national anthem of Sindh, Mitti Mathe Laya, which is written by Sheikh Ayaz, a famous poet of Sindh. May I request all speakers, participants, and listeners, wherever they are, if possible for them, to stand up in the respect for the national anthem of Sindhu. Adi Pooja Wazirani, please Sindhu national anthem. Namaste. Haq Maujud, Sada Maujud. Before I begin, Ama Sabnin ke and Sabnin Sindhian ke GM Syed Sahib je 118th birthday ju beshumar badhayu. He मुंहिंजे लाइ हिकु प्रिविलेज आहे त अवां मूंखे अॼु हिन प्रेस्टिजियस प्लेटफॉर्म वर्ल्ड सिंधी कांग्रेस जे हिन प्रेस्टिजियस प्लेटफॉर्म ते परफॉर्म करण जो ही मौक़ो ॾिनो आहे, जंहिंजे लाइ मां लखू लोहाना साहिब जी थोराइती आहियां। शुरूआत थी कयां सिंध जे क़ौमी तराने सां। अवां सभिनीनि जो आशीर्वाद ऐं इजाज़त। अॼु मूंखे कीबोर्ड ते अकम्पनी करे रहिया आहिनि संदीप थदानी जी ऐं ढोलक ते अकम्पनी कंदा सुनील भारद्वाज जी। Seeking your blessings, इजाज़त। सिंधु देश जी धरती तोते मुंहिंजी माता धरती तोते पंहिंजो सीस निमाया माहू मिट्टी माथे लाया मिट्टी माथे लाया सिंधु देश जी धरती तोते मुंहिंजी मां
धरती तोते पहजो शीस निमाया मिट्टी माथे लाया मिट्टी माथे लाया मिट्टी माथे लाया मिट्टी माथे लाया जिय जिय जी जल जिय जिय जी जल जिय जिय जी जल हो जिय जिय जी जल जी जिय जी जल तो खाकी है नवाया अल्लाह तो खाकी है नवाया माहो मिट्टी माथे लाया मिट्टी माथे लाया मिट्टी माथे लाया मिट्टी माथे लाया झोल जले जह वक्त भिटाई किरंदा कंध हजारों यार किरंदा कंध हजारों यार हो सिंधड़ी ते सिर के नडी दो तुही जिय मिट्टी मंच मिलाजे तुही जिय मिट्टी हो तुही जिय मिट्टी मंच मिलाजे आओ अमरता पाया अल्लाह अमरता पाया मिट्टी माथे लाया मिट्टी माथे लाया सिंधु देश जी धरती तोते मुझी माता धरती तोते पहजो शीस निमाया माहो मिट्टी माथे लाया मिट्टी माथे लाया थैंक यू अदी पूजा वरी महिरबानी तव्हां सभिनी जी वरी महिरबानी असां वधीक प्रोग्राम खे अॻिते वधाईंदे सेरिमोनियल केक कटिंग सेरेमनी कंदासीं सो Happy birthday. Happy birthday to Happy Happy birthday to Syed GM Syed. Thank you very much. Thank you. असां पंहिंजे वेबिनार जो सिलसिलो अॻिते वधाईंदे असांजो पहिरीं स्पीकर साईं मोहन गेहाणी is a noted scholar, playwright, translator and poet. Syed Gehani Sahib was born in Sindh, Karachi on January 28, 1938. He belongs to a selective community of writers who have lived through the partition of India. Syed Gehani Sahib, whose first short story appeared in 1955 in Nai Dunya, a progressive literacy magazine, and Syed is the author of numerous books. He has also played an active role in the successful campaign and introduced the Sindhi 18th schedule
of the Indian Constitution. Kehani is the recipient of several awards, including the Satya Academy Award in 2011 and Saint James Syed Memorial Award by World Sindhi Congress in London. He also has received awards for his contribution to Sindhi literature from the Council of Promotion of Sindhi Language and Akhil Bharat, Sindhi Boli and Sahita Sabha. He was a member of Sindhi Advisory Board of Satya Academy, New Delhi from 2007 to 2012. So we welcome Saint Gyani Sahib and so we request Saint Gyani Sahib to speak about 5 minutes on Saint GM Syed. Thank you, Saint Gyani Sahib. Mehrabani Saint. तव्हां जी वाक़फ़त जे लाइ जेके तव्हां मुंहिंजे लाइ लफ़्ज़ चया मां चाहींदुसि त उहे सभु विसारे छॾियो छाकाणि जो लफ़्ज़ त लफ़्ज़ ई थींदा आहिनि उन्हनि खे माना इंसाननि जे दोस्तनि जे दिलुनि मां मिलंदी आहे हूअं त लफ़्ज़नि खे का माना कोन्हे साथियो साईं GM सैयद जे जनम ॾींहं जूं असां सभिनी खे वाधायूं हुजनि साईं GM सैयद सिंधी क़ौम खे हिकु सोच ऐं हिकु मंज़िल जो सुपिनो ॾिनो आहे शख़्स त हिन दुनिया में अचणो वञणो पर सोच ऐं सुपिना सदाईं लाइ रहंदा आहिनि ऐं जेकॾहिं उहे सुपिना कंहिं क़ौम लाइ थींदा आहिनि उहा सोच कंहिं क़ौम लाइ थींदी आहे त उहा क़ौम उन सोच ऐं सुपिने खे पंहिंजे वरसे जा खणी तारीख़ में अॻिते वधंदी आहे पंध ससुई जे पंध जा आंगो हूंदो आहे केतिरियूं ई नंढकूं ईंदियूं आहिनि पर कदम कॾहिं सुस्त त कॾहिं चुस्त रफ़्तार सां मंज़िल तरफ़ हलंदा ई रहंदा आहिनि तारीख़ जो शागिर्द आहियां तारीख़ मां मूं इहो ई सिखियो आहे त भई मंज़िल केतिरी अरांगी हुजे जेकॾहिं इरादो अटल हुजे त मंज़िल ते पहुचणु मुमकिन आहे ऐं उहो का कुर्बानियुनि ते ई जेको आहे उहो रस्तो कुर्बानियुनि सां ई वञे थो सिंधु देश जे सुपिने जे पस मंज़र खे किन चंद लफ़्ज़नि में मां बयानु करणु हिते चाहींदुसि साईं पंहिंजे किताब जनम गुज़ारियम जिंसी में ज़िक्र थो करे त जॾहिं खेसि मुस्लिम लीग जे लिकल ऐं सचल इरादनि जी ॼाण पई त हुनखे ददको रसियो ऐं जिनाह जी बेरुखी हुनखे मुस्लिम लीग छॾण लाइ मजबूर कयो ऐं हू हिकु नई राह ॻोल्हण में रुधल हो ईअं ऐं उन वक़्तु हिंद सिंध जे नामारे दानिश्वर हशू केवल रामणीअ खे सिंधी क़ौमत जे जुदागान हस्तीअ जे मफ़हूम सां वागे छॾियो ऐं अहिड़ी तरह हिन जी सोच खे हिकु नओं रुख मिलियो ऐं उन तरफ़ हुन जी जुस्तजू ऐं पंध शुरू थियो ऐं उन सोच जो नतीजो हो आज़ाद सिंध देश जो नज़रियो जंहिंखे हिन सॼी ज़िंदगी अर्पे छॾी हिन ई पस मंज़र में मरहूं इब्राहिम जोयो जो किताब निकितो सेव सिंध एंड सेव द सब कॉन्टिनेंट इहा हिकु आलिम आश्कार हक़ीक़त आहे प्लीज़ नोट करियो इहा हिकु आलिम आश्कार हक़ीक़त आहे त ॿोलीअ जूं हदूं कुदरत पारां मुक़ररु कयो वियो आहे ऐं उन हद अंदरि जेके माण्हू रहनि था उहे हिक ई क़ौम जा फ़र्द थींदा आहिनि जेके ॿोली ऐं तवारीख़ी रवायतुनि जे मजमूई गॾियल आज़मू जे करे पाण में ॻंढियल हूंदा आहिनि इहा पिणु तारीख़ी हक़ीक़त आहे त सियासी सरहदूं त सदाईं बदिलबियूं पियो रहियूं आहिनि पर ॿोलीअ जूं हदूं सदाईं साॻियूं रहियूं आहिनि छाकाणि त उहे कुदरती हदूं आहिनि हक़ीक़त में इहो सिंध जो अज़ीम शाइर शाह लतीफ़ हो जंहिं पहिरें पंध हली सिंध जूं हदूं मुक़ररु कयो ऐं इहा हक़ीक़त साईं GM परूड़ी ऐं
लतीफ़ जी रहनुमाई वरती शाह जो पैगाम खणी हुन किताब लिखियो शाह जो पैगाम ऐं शाह जे पैगाम मां क़ौमियत जो नज़रियो वधीक चिटो थियो शाह लतीफ़ जी शाइरी इंसान परस्ती एके ऐं मज़लूमनि सां हमदर्दी जी शाइरी आहे सूफ़ी मत कंहिं बि धर्म या मत जे कुड़के में नथो फासे उहा आज़ादीअ जी शाइरी आहे उहा मारूअ जी मिटीअ सां मोहबत जी शाइरी आहे ऐं साईं जीअं जे नज़र में उहो मुल्क ई आज़ाद सिंधु देश उहे उसूल ई आज़ाद सिंधु देश जा बुनियाद बरबा पाकिस्तान जो वजूद इस्लाम जे तमाम तंग नज़रे जे तशरीह ते ॿधल आहे जेको मंतकी तौर अॻिते हली दहशतगर्दीअ में बदिलजे थो बुनियादी तरह पाकिस्तान जे नज़रिए ऐं सिंध जे तवारीख़ी नज़रिए में टक्कर आहे हिकु विरहाइण जो नज़रियो आहे ऐं ॿियो एके जो नज़रियो आहे गॾु करण जो नज़रियो आहे जेको जंहिंखे सूफ़ी नज़रियो चऊं था ऐं पाकिस्तान जो बुनियाद इहो हुन ते ॿधल आहे तमामु तंग नज़रिए ते ॿधल आहे अॼु जी सूरत हाल में पाकिस्तान जी फ़ौज ऐं पंजाबी अक्सरत पाकिस्तान जे ॿियनि सूबनि ऐं परगि॒णनि खे हिकु बैठक तौरु तसवुरु करे लूट खसूट करे रही आहे ऐं उतां जे रहवासियुनि जो हक़ मारे रही आहे तवारीख़ गवाह आहे त अहिड़ी सूरत हाल घणो वक़्तु जटाउ करे न सघंदी इहो असांजो वेसाह आहे त हिन वेसाह जे करे असांखे इहो यकीन पिणु आहे त आज़ाद सिंधु देश आईंदे जे तारीख़ जे पननि ते पक ई पक लिखियल आहे हिते हिकु ॻाल्हि करणु मां ज़रूरी थो सम्झां शायदि मुंहिंजे इहा उमिरि जी तक़ाज़ा आहे हर को मुल्क आज़ाद थियो आहे त उहो पंहिंजी ज़मीन ते रहंदड़ अवाम जी ताक़त सां हर कंहिं खे पंहिंजे जंग पाण जोटणी पवंदी आहे पंहिंजी ताक़त जे साम्हूं ॿी का दाढ़ी ताक़त सट जले न सघंदी आहे ऐं सिंधी तवारीख़ में दोदे जी बहादुरी जे साम्हूं ऐं दोदे जी बहादुरी साम्हूं अलाउद्दीन जी वॾी फ़ौज बि न टिकी सघी बहरहाल अॼु सिंध जे अंदरि केतिरा ई क़ौम परस्त ग्रुप पंहिंजे लेखे कमु करे रहिया आहिनि अहिड़े अवामी हलचल में हर कंहिंखे पंहिंजे तौर तरीक़े सां कमु करण जी आज़ादी त हुअणी घुरिजे पर साॻे वक़्तु इहो पिणु न विसारणु घुरिजे त एके में ॿल आहे मुंहिंजे ख़्याल में अॼु सभिनी क़ौम परस्त ग्रोहनि में ज़मीनी सतह ते गॾु थी कमु करण जी ज़रूरत आहे पोइ बल त किन ख़ासि नुक़्तनि ते ई सही कॉमन मिनिमम प्रोग्राम ठाहे करे पाण में गॾु थियनि थी कमु कनि ऐं अहिड़े नमूने क़ौम परस्तीअ जे हलचल खे में चुस्ती ईंदी उनखे बल मिलंदो साॻी ॻाल्हि सिंध खां ॿाहिरि जेकी सिंध परस्त तन जूं हमदर्द जमायतूं आहिनि उहे पिणु कंहिं ख़ासि बुनियादी उसूलनि खे खणी कमु कनि त संदर गैर जानबदारी छेद ऐं इख़लाक़ी हमदर्दी ज़मीनी हलचल खे वॾी हथी ॾेई सघंदी वरी बि मां अवां सभिनी जो शुक्रगुज़ार आहियां जो अवां मूंखे ॿुधो ऐं जीए सिंध साईं वॾी महिरबानी साईं मोहन ॼाणी साहिब वॾी महिरबानी तव्हां पंहिंजो मौक़िफ़ रखियो ऐं ॿुधंदड़नि में उन लाइ तमामु घणियूं सलाहूं मौजूदु आहिनि ऐं हर उहा ऐं असां स्पेशली सिंधी उहे ख़ुशनसीब क़ौम आहियूं जिन वटि साईं जीएम सैद जहिड़े रहबर जहिड़ा माण्हू ऐं दहा इंसान पैदा थिया आहिनि वाधायूं सिंध जे हर मुहिब वतन इंसान खे जंहिं लाइ ॾाहो पंहिंजा वजूद फिक्री गस छॾे वियो आहे वाधायूं सिंध जे हर हिकु इंसान खे उहे
हर मुहिब जंहिं लाइ ॾाहो छॾे वियो आहे। वाधायूं सिंध जे हर इंसान खे जंहिं पंहिंजे मोहबत ऐं इश्क जी रहनुमाई जा सवें ॿोल असांखे चई वियो आहे। वधीक टाइम वठण खां पहिरीं असां में मौजूदु आहे अदी नूरनिसा गागरो। अदी नूरनिसा गागरो असांखे ह्यूस्टन अमेरिका मां जॉइन कयो आहे। अदी नूरनिसा गागरो इज अ पॉलिटिकल एंड ह्यूमन राइट्स एक्टिविस्ट. She has been Secretary General of Sindhi Association of North America, SANA, and very well supporter of World Sindhi Congress. Nunisa has vast experience in advocacy, training, and development. She has been very vocal for the cause of Sindh at different international platforms. We welcome Adi Nunisa Gangro in this webinar and request her to speak on Syed GM Syed. Thank you, Adi Nunisa. अदा महिरबानी सनाई साहब ऐं मां बि पंहिंजे ख़्यालनि खे कलम जे ज़रिए ई कलमबंद कयो आहे त जीअं थोरे वक़्त में जेको कुझु मुंहिंजे ज़हन में हुयो तव्हांजे साम्हूं पेश करे सघां। सभ खां पहिरियां त मां वर्ल्ड सिंधी कांग्रेस जी थोराइती आहियां जिन मूंखे मौक़ो ॾिनो ऐं जस लहे हू जो पुख़्ते इरादे ऐं मुस्तक़िल मिज़ाजी सां साईं जीएम सैयद जे ख़्वाब जी साभिया लाइ जान जोखम में विझी पाण पतोड़े रहिया आहिनि। साईं जीएम सैयद जे लाइ मां पाण खे ॾाढो नंढड़ो महसूसु कयां थी उन्हनि ते ॻाल्हाइण जे लाइ ऐं ख़ासि तौर ते साईं मोहन जे ॻाल्हाइण खां पोइ मां वधीक छा चवां, पर एतिरो ज़रूर चवंदसि त साईं जीएम सैयद हिकु पुरमन सूफ़ी मंश, थ्योरिटेरियन, पॉलिटिशियन, इंटेलेक्चुअल ऐं सभ खां वधीक सिंध कमिटेड शख्सियत हुया। हिकु तरफ़ क़ौमी जागरता किताबनि ज़रिए ऐं पंहिंजे अदबी पोहे ज़रिए क़ौमी हीरनि खे ऐं उन्हनि जे किरदारनि ते ॻाल्हाइण ऐं उन्हनि खे अॻिते करण सां फैलाई, ॿिए तरफ़ सिंधी क़ौम खे शऊर ॾिनो, सिंध जी सुञाणप पैदा कई, सिंध जो केस ठाहे ऐं पेश कयो, इन लाइ पुरमन जदोजहद कई, खेस नज़रिए आदर्श वॾो माण्हू ठाहियो। अचो त अॼु उन ते थोरो ॻाल्हायूं। रिसेंटली मां साईं जीएम सैयद जो किताब सिंधु देश पढ़ियो। अॼु खां 60-70 साल अॻु सिंध जी खुशहाली, सिंध जी बका, सिंध जी आज़ाद स्टेटस जो ख्वाब ॾिसण ऐं उनखे दरपेश चैलेंजिस खे परखण ऐं उन लाइ हिकु जदोजहद जो आगाज़ करे पाण खे अर्पण पंहिंजी नोयत जो हिकु एक्स्ट्रा ऑर्डिनरी विजन ऐं मिशन आहे ऐं मां उन जो क्रेडिट उन्हनि 3 चैन संदसि खानदान जे औरतुनि खे ॾियणु चाहियां थी जिन रोशन ख़्याली ऐं औरताणी कमिटमेंट। असीं ॾाढो चवंदा आहियूं त मुड़ुस माण्हू थी कमु कजां, पर असां इन ॻाल्हि खे घटि एक्नॉलेज कयो आहे त हिकिड़ी औरताणी सघ बि थिए थी जेका असांजे केतिरनि मर्दनि या शख्सियतुनि जे पुठियां हूंदी आहे। सो उन औरताणी कमिटमेंट, सब्र, तहमुल, बुर्दबारीअ वारे जज़्बे ऐं वफ़ादारीअ जो हिन शख्सियत में विझ पोखियो वियो। ॿिए तरफ़ उन वक़्त जूं उभरंदड़ अंग्रेज़नि खां आज़ादीअ जूं तहरीकूं इन तजुर्बे ऐं मुशाहिदे खे वधीक पुख्तो ऐं अटल इरादे वारी शख्सियत ठाहियो। इहो दौर जंहिंमें दुनिया जा सिविलाइज़्ड मुल्क चवराईंदड़ निहतनि सिविलियन ते गोलनि ऐं बमबारियुनि सां पे ॻाल्हायो, उन वक़्तु साउथ एशिया जे हिन सूफ़ी सिबत ॾाहे इंसान नॉन वायलेंस में यकीन रखंदड़ पैगाम जी प्रचार कई ऐं सिंध जी आज़ादीअ जी वेढ़ जो पुरमन जदोजहद सां ऐलान कयो ऐं ज़िंदगी जे आख़िरी साह ताईं उनखे जारी रखियो। साईं जीएम सैयद 70 साल पहिरियां जेको नज़रियो ॾिनो इनखे हाणे जूं हालतूं सचो साबित करे रहियूं आहिनि। जीएम सैयद जेको सिंध केस रखियो, इहो हाणे हर सिंधी माण्हूअ जो केस आहे। पाकिस्तान जी स्टेट अगरि सिंध खे उन जा क़ौमी, सियासी, इक़्तिसादी ऐं फितरी हक़ ॾे हा त शायदि अञा बि जीएम सैयद जे नज़रिए खे रियलिटी में अचण
में वक्त लगे हाँ, पर पाकिस्तानी एस्टैब्लिशमेंट जे रिजिड माइंडसेट ऐं करप्ट माइंडसेट साईं जे नज़रिए खे माण्हुनि जे वेझो करे छॾियो। नहले पे दहला पाकिस्तान जो करप्ट एस्टैब्लिशमेंट, फेल गवर्नेंस ऐं स्टेट टेररिज्म, ख़ास तौर ते सिंध ऐं बलोचिस्तान सूबे ॾांहुं रवैयो साईं जे सिंध जी खुद मुख्तियारी ऐं आज़ादी वारे नज़रिए खे यूटोपियन न बल्कि हकीकत ते मबनी ज़ाहिर करे थो। हिन वक्त वेगाणी लुटियल फुटियल सिंध में को पॉलिटिकल सॉल्यूशन नज़र नथो अचे ऐं नई मेच्योर करण ॾिनो वञे थो। इन जे बरक्स पाकिस्तानी स्टेट हीसा ऐं ॾहकाव वारी हिकु हीरा मंडी ठाहे छॾी आहे, जिते आज़ादीअ जे आवाज़ खे खंभे खणी चिचरे मारे कुचले उछलियो थो वञे ऐं ॿिए तरफ़ अबनि ॾाॾनि खां मीरास में मिलियल कॉलोनियल मेंटेलिटी, कुदरती वसीलनि ते कब्ज़ा, ढंढा ढोरूं, ऋण पट ॿेट, सरसब ज़मीनूं, आबाद ॻोठ ढाहे विकणी खाए खपाए धरती मां सां दोखे करण जो हिकु कल्चर जो बुनियाद विधियो वियो आहे। सिंध खे बेरन ऐं डीपोलिटिसाइज करण इत्तफ़ाक़ या कुदरती आफ़त न बल्कि हिकु प्री प्लान साज़िश आहे। न्यो कॉलोनियलिज्म आहे, सियासत जेका रोमांस हुई, जंहिं लाइ फैज़ चयो लज़्ज़तें और भी हैं तेरी चाहत के सिवा, इहा हाणे हिकु गार बणिजी वई आहे। सियासत हाणे डिफाइन थिए थी त जाओ ख़रीदो, खाओ, पियो, बेच दो और ऐश करो। सियासी ऐं जागरता वारियुनि ऑर्गेनाइज़ेशन खे डिसेबल कयो वियो आहे, सियासी शख्सियतुनि खे ख़ामोश कयो वियो आहे। जुडिशरी वारी ताराज़ी में हिकु तरफ़ वर्दी त ॿिए तरफ़ वर्दी पाराए आम माण्हुनि खे बराबरी ॾेखारी वञे थी। आइन महज़ हिकु आउटडेटेड डॉक्यूमेंट सम्झो वञे थो। कंहिं हद ताईं मिडिल क्लास खे करप्ट कयो वियो आहे ऐं नंढी क्लास हेठी सतह ते उनखे हिसायो वियो आहे। एलिट क्लास खे का गणती कान्हे। इन्हनि हालतुनि में कमज़ोरियुनि जे बावजूद सिंध लाइ पॉलिटिकल सॉल्यूशन जी जीएम सैयद जी राह लॻे थी। अवाम दुश्मन आइन, जमहूरियत दुश्मन क्लास कानून टोड़े पैसा कमाए धरती विकणी ॿाहिरि भॼी वञनि था। साबित थी चुको आहे त हिन फुरलट बाज़ार में ही अवाम खे को रिलीफ ॾियण लाइ तयारु न आहिनि। इहा सूरतहाल साईं जे नज़रिए खे पॉलिटिकल अल्टरनेट ॾांहुं वठी वञी रही आहे। इन जी वेरिफिकेशन इहा आहे त वफ़ाक़ी सियासत में यकीन रखंदड़ ऐं पंहिंजे इक़्तिदार जी कुर्सी बचाइण लाइ सिंध जे क़ौमी नज़रिए जी आड़ में लिकण जी कोशिश करे रहिया आहिनि। सिंध ऐं सिंध जे माण्हुनि लाइ हीअ हिकु ॾुखी सूरताल आहे। घण रुखा मसइला आहिनि, चैलेंजिस आहिनि। सवाल आहे असां केतिरा तयारु आहियूं। छा असां अञा बि इन आसरे में आहियूं त हालतूं वधीक ख़राब थींदियूं, सिविल वार लॻंदी ऐं असांखे असांजी मंज़िल पाण ई मिली वेंदी, या असां वटि पुरमन मज़ाहती तहरीक जो मोमेंटम ठाहिण जी का स्ट्रेटेजी आहे। हिननि हालतुनि में बि सचा माण्हू ॿाहिरि निकिरनि था, पोइ भली छो न उन्हनि मां किन खे मारायो ऐं ख़ामोश करायो वञे थो। पर छा 21 सदी जे हिन दौर में पाकिस्तान जी एस्टैब्लिशमेंट ऐं करप्ट ब्यूरोक्रेसी 5 करोड़ सिंधियुनि खे गिड़काए वेंदी? छा तारीख़ में अहिड़ा मिसाल नथा मिलनि त इन खां बि ख़राब हालतुनि में क़ौमी आचपे जा रस्ता ॻोल्हिया आहिनि? मंज़ूर पशीन जी तहरीक असांजे साम्हूं आहे। मां जेकी दोस्त ॻाल्हाइनि था या ऑर्गेनाइज़र आहिनि, उन्हनि खे चवंदसि त हाणे असांखे मसइलनि जे हल लाइ पॉलिटिकल स्ट्रेटेजी ते ॻाल्हाइण घुर्जे ऐं चॉकआउट करण जी ज़रूरत आहे त असांजी पॉलिटिकल स्ट्रेटेजी कहिड़ी थींदी। जीअं साईं मोहन चयो, सिंध में बेस बनाइण जी ज़रूरत आहे। असांखे ॿाहिरियूं ताक़तूं अची असांजूं मदद न कंदियूं। असांजी ताक़त असांजा पंहिंजा माण्हू आहिनि। ख़ुदि अलोन इन मौज़ूअ ते न बल्कि हिकु वर्कशॉप थियणु घुर्जे, बल्कि सीरीज़ ऑफ वर्कशॉप थियणु घुर्जे। ख़ुदि पंहिंजो तनक़ीदी जाइज़ो वठूं। 60 खां तहरीक शुरू आहे, पर तंज़ीमी तौर असां अञा ताईं को बि
आइडियल मॉडल ठाहे न सघिया आहियूं। मां मञा थी स्टेट टेररिज्म आहे, इहो त बंगालियुनि ते बि हुयो। सिंध जे क़ौम परस्तनि लाइ इहो वॾो चैलेंज आहे। माण्हुनि जा जेकी बेसिक लोकल प्रॉब्लम्स खे नेशनल पॉलिटिक्स सां ॻंढण जी ज़रूरत आहे। असांखे साइंटिफिक अंदाज़ में करणो पवंदो। रुगो इन मसइले खे मोह ॾियण लाइ 8-10 माण्हुनि जी हिकिड़ी कमेटी हुजणु घुर्जे ऐं सीरीज़ ऑफ सेमिनार हुजणु घुर्जनि। आम माण्हू खे सियासत सां ब्रिज अप करणु घुर्जे। अवामी कीअं थिजे, हर साल इन ते मेड़ाका कराइण घुर्जनि। हर साल सन में मेड़ाका थियनि था, युथ जो वॾो तादाद नज़र अचे थो। उन में कीअं क्रिएटिविटी थिए, युथ खे एम्पावर कीअं कजे। साईं जी सालगिरह इटसेल्फ हिकु खुद रेजिस्टेंस जी अलामत आहे। छो त जॾहिं उन्हनि खे मना कयो वियो त सालगिरह न थींदी, त हुननि इहो डिसीजन कयो त कहिड़ी बि सूरत में सालगिरह थींदी। इन में हिकु बग़ावत जो न्यापो आहे। असीं इन ज़रिए पंहिंजी नेटवर्किंग खे मज़बूत कयूं, मुल्क अंदर न त मुल्क खां ॿाहिरि। सालगिरह में असीं ॿियनि मुल्कनि जे क़ौमी तहरीकुनि जी कामयाबी ऐं उन्हनि चैलेंजिस खे कीअं मुंहुं ॾिनो, उन्हनि जा एक्सपीरियंस ॿुधूं ऐं शेयर कयूं। साईं जीएम सैयद खे तंज़ीमी सरहदुनि मां कढी क़ौमी ऐं बैन अल-अक़वामी धारा जो हिसो बनायूं। हिन सालगिरह जो मक़सदु मेन नेशनल मूवमेंट जो जाइज़ो वठणु हुजणु घुर्जे। एतिरनि ॾहाकनि में छा विञायो, छा पिरायो, नज़रिए, आदर्श, मिशन खे कीअं हासिल कजे, इन ते ॻाल्हाइजे। मिशन या स्ट्रेटजी उहा थींदी त हर साल क्रिटिक्स खे बि घुराइजे, उहे असांखे एजुकेट करनि त असां जे स्ट्रेटजी में, असांजी सोच में कहिड़ा नवां ऐं तख़लीक़ी मोड़ आणे सघजनि था। हिन वक़्तु असां इशू बेस्ड एक्टिविज़म कयूं था, उन खां पोइ ख़ामोश थी वञूं था। पर एक्चुअली असांखे साईं जीएम सैयद जो ख़्वाब जेको हुयो, उनजो जेको आदर्श हो, उनजो जेको नज़रियो हुयो, जेको हिन वक़्तु सिंध जे मिड़नी सवालनि ऐं चैलेंजिस जे सवाल जो जवाब नज़र अची रहियो आहे, उनखे हिकु मुस्तक़िल मिज़ाजीअ सां अॻिते खणण जी ज़रूरत आहे। ऐं इंटरनेशनल लेवल ते ही जदीद दौर जा जेकी मीडिया जा सोर्सिस आहिनि, उन्हनि खे इस्तेमालु कंदे पंहिंजी नेटवर्क मज़बूत करे ऐं उन्हनि सिंध जे चैलेंजिस जो, सिंध जे मसइलनि जो गॾिजी जवाब ॾियण जी ज़रूरत आहे। थैंक यू। अदीनूर साहब, वॾी महिरबानी तव्हांजी। तमामु बहितरीन ऐं कारगर सलाहूं जेके शायदि असां वेबिनार में सभु कुझु डिस्कस न करे सघूं, पर कोशिशि कंदासीं त वेबिनार खां पोइ हिन ज़ूम ते रहिजे ऐं इन्हनि शयुनि ते डिस्कस कजे। ऐं तमामु बहितरीन सलाहूं। साईं जीएम सैयद पंहिंजे ज़ात में हिकु अणखुट हस्ती आहिनि। साईं जीएम सैयद पंहिंजे वजूद में लामहदूद आहिनि। बेशक साईं जीएम सैयद जो महवर सिंध रही आहे, पर साईं जीएम सैयद मज़हर काइनात आहे ऐं संदसि मदार सॼी आलम इंसानियत आहे। साईं जीएम सैयद जो फ़िक्र ऐं पैगाम सॼे आलम लाइ राह निजात आहे। शेख अयाज़ चयो त ही जो पोड़ो जूर विढ़ंदे थियो वेड़ में, अञा ॾमरे ॾाढ ते आण न मञे मूर, अञा ॾमरे ॾाढ ते आण न मञे मूर, सोचे ॾिसे दूर आॾो आण ॾींहरा। My next speaker is Syed Mir Muhammad Ali Talpur Sahab. Syed Mir Muhammad Ali Talpur belongs to politically renowned Talpur family of Sindh. He is son of veteran politician Mir Ahmad Ali Talpur. He joined Baloch national struggle in 1971 and was with them during 1973 to 1977 insurgency and remained with them until 1991. He spent 13 years from 1978 to 1991 as a Baloch refugee in Afghanistan. After his return, he started writing on issues of Baloch and their rights and struggle. He participated for 26 days in the long march led by Mama Qadir Baloch. He continues to support the cause and struggle of Baloch and Sindhi people and is well respected among them alike. Sai Muhammad Ali Talpur Sahab.
वॾी महिरबानी तव्हां सभिनी भाउरनि जी ऐं सिंध जो मूंखे मौक़ो ॾिनो तव्हां सां गॾिजी पिया जो ॻाल्हाइण जो। साईं जीअं सईद जे बारे में त तव्हां सभिनी जो वास्तो बि रहियो, मुंहिंजो कोन रहियो वास्तो सुञाणो घणी कंदे तव्हां सम्झो त एब्सेंशिया में हुउसि, हिते कोन हुउसि, पर जीएम सईद साहिब जो मुंहिंजे वालिद साहिब सां तमामु वेझो ऐं तमामु दोस्ताना ऐं माइटाणो तालुक़ु हो। जो जॾहिं मुंहिंजे वालिद साहिब जो इंतकाल थियो त पाण एॾी वज़रदारी हुई जो 3 ॾींहं अची तॾे ते वेठा हा ऐं यानी गॾु वे यानी 3 ॾींहं गुज़ारियो पंहिंजी माने ऐं इन्हनि जी वज़रदारियूं, इन्हनि जी जदोजहद, इन्हनि जे बारे में ख़ैर तव्हां तमामु घणा भाउर वेठा आहियो जिन जो तमामु घणो वास्तो बि रहियो साईं सां ऐं उन बारे में ॻाल्हाईंदो आहे। कुझु असां मुंहिंजो सिंध सां ऐं बलूचिस्तान सां मुंहिंजो ख़्यालु आहे जे तालुक़ु ॿिन्ही सां मुंहिंजो आहे, तमामु गहरो तालुक़ु आहे। मुंहिंजो मड़ मक़ाम सिंध आहे, पर मुंहिंजो ऐं वास्तो सॼो तमामु घणो रहियो आहे मुंहिंजो बलूचिस्तान सां ऐं बलूचिस्तान जी तहरीक सां। हिते पंहिंजे साईं जीएम सईद जो जेको ख़्वाबु आहे उनखे सचो करे ॾेखारण जे लाइ मुंहिंजो ख़्यालु आहे कि तमामु घणो क़ुर्बानीनि जी ज़रूरत आहे ऐं तमामु घणी सोच ऐं वीचार जी ज़रूरत आहे, छो जो उहे हालात जॾहिं साईं जीएम सईद इहे पंहिंजो नज़रिया पेश कया हा ऐं ॻाल्हियूं कयूं हुयूं, तंहिंखां अॼु तमामु घणो तब्दीलियूं आयूं आहिनि हिन खिते में, हिन खिते में तब्दीलियूं आयूं आहिनि, ख़ासि तौर सिंध में तमामु घणियूं तब्दीलियूं आयूं आहिनि जेके गैर मुवाफ़िक़ रहियूं आहिनि सिंधियुनि जे लाइ ऐं सिंध वासियुनि जे लाइ। इन में इनखे ईअं सम्झणु घुरिजे कि मतिलबु पहिरीं त अवल इहा ॻाल्हि आहे जो पंहिंजो पाण में मतिलबु गॾिजे, माण्हू सभई गॾिजी मतिलबु थिए। साईं जीएम सईद जी वरसी थी पर 14 जायुनि ते थी मल्हाई वञे सन में ई रुॻो, इहे जी 14 जायुनि ते थी जेका मल्हाई वञे वरसी, उन में मतिलबु तव्हां अंदाज़ो करियो त माण्हुनि खे कहिड़ो थो पैगाम मिले। जेसि ताईं माण्हुनि खे पैगाम सही कोन मिलंदो माण्हू गॾु कोन थींदा ऐं माण्हुनि खे हिन जो ग़ालिब जो फारसी जो शेर आहे कि फर्ज़ंद ज़ेर तेग पिदर मी निहद गुलू, कि पुट वञी चाकू जे हेठां पंहिंजे पीउ जे ईचीदो रखे पंहिंजी घर ख़ुदि पिदर दर आतिश नमरूद में रहो, कि हुनखे पक आहे कि बाबो मुंहिंजो आतिश नमरूद में टिपियल आहे। जेसि ताईं पाण एतबार कोन कराईंदासीं पंहिंजो पाण ते, माण्हू पाण सां गॾु थियण जे लाइ कोन थींदा राज़ी। हिन में अवल शइ इहा आहे सभिनी मां कि पाण में इतिहाद हुजे, पाण सभई गॾु हुजूं ऐं इन मुनासिबत सां इहा बि ॻाल्हि सम्झणु घुरिजे कि लुथड़ियल जेको बि आहे हिन में हिन खिते में उन्हनि सां गॾिजणु घुरिजे ऐं गॾिजी बलोच अवल त मतिलबु सभिनी खां वेझो सिंध खे बलोच ऐं बलोच खे सिंध आहे। इन्हनि में मतिलबु जेसि ताईं पंहिंजो पाण में लाॻापो कोन थींदो, हिक ॿिए सां मतिलबु दोस्ती ऐं सम्झो हिकिड़ी राह जो मतिलबु कोन कंदा था आहिनि, तेसि ताईं तमामु घणियूं तकलीफ़ूं आहिनि। हीअ आसान रस्ता आहिनि ई कोन। साईं जीएम सईद खे 70 साल खां मथे मतिलबु साईं जिन इन 70 छा मतिलबु 47 48 खां वठी साईं जीएम सईद वेड़ कई, अॼु ताणी मतिलबु उनखे 72 73 74 साल थी विया आहिनि, पर इन जे लाइ हासिल करण जे लाइ सॼी वॾी ज़िमेदारी हिकिड़ो त मुंहिंजो ख़्यालु आहे जीअं ग़ालिब जे शेर में आहे कि मतिलबु जेके पीउ आहिनि उन्हनि जी ज़िमेदारी आहे कि पुटनि जे लाइ मिसाल क़ाइमु कनि कि मतिलबु कि असीं अहिड़ा आहियूं जो असांजे लाइ त ही पुसी वञो त बि ख़ैरु आहे। ॿियो सिंध में अफ़सोस जी ॻाल्हि आहे, हिन जो ज़िक्र इन करे पियो करियां जो जेॾी महिल साईं अता मोहम्मद बंबरे जो पुटु राजा राहिर खे खणी विया हुआ
मूंखे साईं हुसैन बख़्श थे ॿिए कराची जो दावत थियूं त अचिजो उते कराची प्रेस क्लब ते कंदासीं एहतजाज। ऐं वेस्ट पियो वञे हैदराबाद मां कराची त लाहौर थी जो जेको मेलो लॻंदो आहे उन में टे सवें बसूं माण्हुनि सां भरिजियूं पिए वयूं उन पासे ॾे। हज़ारनि में तादाद में माण्हू विया हूंदा जेके मूं अखियुनि सां ॾिठा, जेके हूअं विया हूंदा उहे त पंहिंजी जाइ ते विया हूंदा। जंहिं महिल उते पहुतासीं प्रेस क्लब ते त राजा ॾाहिर जे लाइ 60 माण्हुनि खां मथे कोन आयल हा माण्हू। जिथे मौलनि जे लाइ लखनि में माण्हू वञनि ऐं जीअरनि जे लाइ जीअरनि जे हक़नि जे लाइ रुॻो 60 माण्हू अचनि, इहे तमामु मतिलबु हादसे जहिड़ी ॻाल्हि आहे। ऐं इन ते सभिनी खे फ़िक्र करणु घुरिजे, सभिनी खे सोचणु घुरिजे। तंहिंजे करे आउं चवां थो कि पीउ जेसि ताईं पुट खे इहो साबित न करे सघे कि मतिलबु आउं नमरूद जी बाहि में टिपी सघां थो, तेसि ताईं पुट कोन मतिलबु ईची ॾींदा कि त ही मतिलबु असीं कुझु थी वञूं। ऐं साईं जीएम सईद जे वॾी क़ुर्बानी आहे, तमामु वॾी क़ुर्बानी आहे सिंधियुनि मतिलबु औलाद जी बि। पर वरी आउं इहो अर्ज़ु कंदुसि असां सॼी ॼमार इन में ई पंहिंजो इन ई गस ते विञाई आहे। विञाई कान्हे, पिराई आहे। विञाइण मतिलबु कोन चइबो, असां इन गस में पिराई आहे। ऐं तंहिंजे करे मुंहिंजो इहो ई पैगाम आहे कि जेसि ताईं पाण सभई गॾिजी हमज़बान थी गॾु कोन थींदासीं ऐं कमु कोन कंदासीं, तेसि ताईं मुंहिंजो ख़्यालु आहे कि न सिंध खे हक़ मिलंदा न बलूचिस्तान खे हक़ मिलंदा। वॾी महिरबानी। Mir Mohammed Talbot Saab, many thanks for your insightful speech and the message of the unity which should continue between Balochs and Sindhis. And it's our national duty to preach and we make sure that the right message is delivered to the masses. And this is the best way to deliver the message of Syed G.M. Syed. Syed G.M. Syed was a great politician, thinker, and the only true nationalist thinker in Sindh. And he not only pioneered the national movement to Sindh, but also flourished it by his Adme Tashaddud, Sufism, Amne Alam, and Ittihad Bani Adam principles. He was and is and shall remain be the ruling the horse of the minds of Sindhis. मुझे ख्याल है स्पीचेस कुछ गानी थी आयूं आहिनि, अदी पूजा इंसाल भी करे त थोरो शैन खे नॉर्मलाइज कजे, वापस जेको सो अचजे त अदी पूजा खे असां वरी वारो ॾींदासीं, कुझु अदीअ खां ॿुधंदासीं। मूंखे नियाज़ हमायूनी सिंध जो बहितरीन शाइर अदी उन जो हिकिड़ो शेर यादि पियो अचे त सिंध ऐं सिंध मुंहिंजे अयामनि जी सिंध, सिंध ऐं सिंध मुंहिंजे अयामनि जी सिंध, मूंखे आसीस ॾे मुंहिंजे ख्वाबनि जी सिंध। तुंहिंजे गीतनि खे संगीत ॾींदो रहां, तुंहिंजो चारण थी हीअ सैन हणंदो रहां त सिंध जागे पई, सिंध जागे पई। इन्हनि वर्ड्स सां आऊं अदी पूजा वज़ीरानीअ खे अर्ज़ु कनि सो असांखे वापसि अचनि स्क्रीन ते ऐं साईं जीएम सैद खे भेटा पेश कनि। अदी पूजा वज़ीरानी। महिरबानी मांजी। मां कुछ कॉम्पोजिशंस हाणे साईं जीएम सैद साहब खे एज अ ट्रिब्यूट पेश करणु चाहींदसि। सभिनी जो आशीर्वाद ऐं इजाज़त। सिंध जा सूफी सचारा, सिंध जो तोखे सलाम। सिंध जा सूफी सचारा, सिंध जो तोखे सलाम। सिंध जा सूफी सचारा, सिंध जो तोखे सलाम। सिंध जे सर्वेच सुनन, सिंध जे सर्वेच सुनन, आशिकन जो तू इमाम।
सन्नजा सूफी सचारा सिंध जो तो के सलाम सन्नजा सूफी सचारा सिंध जो तो के सलाम तो कई विनायक शाम जी तेरी तो कई विनायक शाम जी तेरी आओ मेरे आसरो आओ मेरे आसरो नेक मिल गई सोया सन्नजा सूफी सचारा सिंध जो तो के सलाम सन्नजा सूफी सचारा सिंध जो तो के सलाम शाम जी तेरी विनायक शाम जी तेरी आओ मेरे आसरो आओ मेरे आसरो नेक मिल गई सोया सन्नजा सूफी सचारा सिंध जो तो के सलाम सन्नजा सूफी सचारा सिंध जो तो के सलाम सिंध जे सर्वेच सुरन सिंध जे सर्वेच सुरन आशिकन जो तू इमाम सन्नजा सूफी सचारा सिंध जो तो के सलाम सन्नजा सूफी सचारा सिंध जो तो के सलाम सन्नजा सूफी सचारा सिंध जो तो के सलाम Thank you so much. वेल डन अदी अरी ता अञा ॿियो हिकु कलाम ॻायो था जी सिंध माता जी मत जी जियारन मथा जान सारन मथा मन से इश्क जे चंद्र तारन जी जियारन मथा जान सारन मथा मन से इश्क जे चंद्र तारन काक जी हर कभी जे किनारन मथा दुश्मनी सिंध की भाई सुर के पई सिंध गुर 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 के हाय मुझे तो जाए मैं जबी शाल सिंध मुझे शाल सनवी
हाय मुझे तखयल जाए मेरी जमी शान जिंदगी शान सनदी बसी बुलबुले बुलबुले नरोरा सुनी आज़मी चंद्र चूड़ियां जिया सिंध झलके सिंदूर के पई सिंदूर के पई सिंदूर के पई सिंदूर के पई जिया जिया रंग मधा जान सारन मधा मंजिले इश्क जे चंद्र तारन मधा जिया जिया रंग मधा जान सारन मधा मंजिले इश्क जे चंद्र तारन मधा कागजी हर बढ़िया जे किनारन मधा दुश्मनी सिंध के पाए सुर के सिंदूर के पई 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 Thank you so much. हाणे जेको लास्ट तव्हांखे पूजा ॻाइणो आहे उहो बि जी मां कंक्लूड कंदसि जीअं सैयद साहिब जी फेवरेट कलाम सां उन्हनि खे ॾाढो वणंदो हुयो वठी हर हर जनम वरबो जुमन दरबदर साहिब जो लिखियलु अवां सभिनीनि जो आशीर्वाद ऐं इजाज़त Isha. वठी हर हर जन्म वरबो वठी हर हर जन्म वरबो मीठा मेहरान में मिलबो मीठा मेहरान में मिलबो वठी हर हर जन्म वरबो वठी हर हर जन्म वरबो मीठा मेहरान में मिलबो मीठा मेहरान में मिलबो खत्म होंदा हथी वेंदी खत्म होंदा हथी वेंदी चिट्टिया चांडाण में मिलबो मीठा मेहरान में मिलबो पंहिंजी जा जंग आजारी सखी नेठ सोभारी पंहिंजी जा जंग आजारी सखी नेठ सोभारी मरी वेदा मिड़ई मारी मरी वेदा मिड़ई मारी सची सुरहान में मिलबो वठी हर हर जन्म वरबो वठी हर हर जन्म वरबो मीठा मेहरान में मिलबो मीठा मेहरान में मिलबो
किया जे कौम ता कुर्बान न जान लखे ऐसा शहीदन जीर तेरत सा शहीदन जीर तेरत सा शहीदन जीर तेरत सा रतिया लालाण में मिलबो मिठा मेहराण में मिलबो बठी हर हर जन्म वरबो बठी हर हर जन्म वरबो मिठा मेहराण मिठा मेहराण में मिलबो वरी वरंदा ते वसकारा वसी पवंदा ही पट सारा वरी वरंदा ते वसकारा वसी पवंदा ही पट सारा मारो थी दाते मोचारा मारो थी दाते मोचारा मिहर मांडार में मिलबो वठी हर हर जन्म वरबो वठी हर हर जन्म वरबो मिठा मेहरान में मिलबो मिठा मेहरान में मिलबो खत्म ओंधा थे वेते खत्म ओंधा थे वेते चितिया चांडाण में मिलबो मिठा मेहरान में मिलबो मिठा मेहरान में मिलबो Thank you so much. हरी पूजा वरी मेहरबानी मोट लफ्ज़ कोनन तांजो शुक्रिया अदा बजा करण जो वर्ल्ड सिंधी कांग्रेस के तरफा तांजे म्यूजिशियन के बिल्कुल असाई तरफा शुक्रिया अदा कजो बिल्कुल मैदान में मिलबो बल्कि आजाद सिंध में मिलबो हमेशा मिलबो सदाई मिलबो एरो मिलबो जेको वरी जुदा थियण जी गाल न हुंदी वरी मेहरबानी तवा साज ऐं संगीत जी दुनिया तांजी कायम रहे ऐं ता तरक्की माणींदा रहो वरी मेहरबानी अॼु असांजो साथ ॾियण लाइ मेहरबानी तव्हांजा लख थोरा for having me here. Thank you so much once again. अॼु भले साईं जीएम सैद असां वटि जिस्मानी तौर ते मौजूद न आहे पर हिन पोरे शींहं जंहिं 25 साल 10 महीना 23 ॾींहं क़ैद या कटिया जंहिं लाइ न्याज़ अमानीअ चयो त कंहिं लाइ सोची कंहिं लाइ लोची कंहिं लाइ घंगर घारी थो कंहिं लाइ सोची कंहिं लाइ लोची कंहिं लाइ घंगर घारी थो पोड़ा पोड़े त पारस जहिड़ा पोड़ा पोड़े त पारस जहिड़ा कंहिं लाइ लोह पिघारी थो चारण वेकू चंग वेकू निगरी भिन नंग जो वेकू ओ भला ओ मुंहिंजा साईं कंहिं लाइ लोह पिघारी वेठो पर आउं सम्झां थो त साईं जी महिनत रायगा नाहे ऐं हुनजो फ़िक्र असां मौजूदु आहे अॼु जेकॾहिं साईं न हुजे हा त असांखे हिन लतीफ़ जे फ़िक्र सां जोड़े केरु आहे साईं लिखे थो त मुंहिंजो इहो पको वेसाह आहे त शाह अब्दुल लतीफ़ भिटाई सिंध जो क़ौमी शाइर आहे शाह जे कलाम में जेका नमाया ॻाल्हि नज़र में अचे थी ऐं उहा ईंदी सा सिंध जी उकीर ऐं मोहबत आहे सिंधियुनि जे खाना जंगी आराम तलबी खेसि ॾुख ॾिए थी ऐं हू खेनि वगर करे मोहबत मेठ सां रहण लाइ वतनियत जा सबक ॾिए थो गफ़लत छोड़ जूं तंबियूं करे थो त साईं जीएम सैद या असांजी क़ौम ते लखे एहसान आहिनि जंहिं असांखे लतीफ़ सां गंढियो लतीफ़ जे फिगर सां गंढियो अॼु लतीफ़ जो हिकु ॿियो कांधीअड़ो साईं ख़ादिम हुसैन सुमरो असां सां गॾु आहे
Syed Khadim Hussain Sumro is chairman of Sindh Sufi Institute. He's working for human harmony. He's a prolific writer and a biographer of Saint G.M. Syed, and he has produced numerous books, including The Path Not Taken, G.M. Syed, Vision and Believer in Politics, G.M. Syed, Adarshi Insan Se Otar Tak, Sindh Kahani, and Saint G.M. Syed. We welcome Saint Khadim Sumro and we request him to present his point of view and his memories with Saint G.M. Syed. Saint Khadim Hussain Sumro. हक मौजूद, सिंध मौजूद, सैयद मौजूद। अज उन इंसान जो असां जिक्र कर रहे आहियूं जे इंसान लालच, लोभ ऐं तमा खे ठुकराए 30 साल कैद काटियो ऐं वो कैद जेको हो अर्थ मदर धरती माँ जे लाइ हो। धरती माँ जो कॉन्सेप्ट हज़ारों साल अॻु में जो आहे ऐं वादी सिंध जेका आहे, जेका असांजी तहज़ीब आहे, उहा तहज़ीब आहे जेका तमाम कदीम तरीन तहज़ीबनि मां हिकु आहे ऐं अर्थ मदर खां पोइ हिकिड़ो शइ पैदा थी फिक्री तौर पे, उहो अर्थ रिलीजन हो। ऐं असांजो जेको हिन वादी सिंध जो जेको धर्म हो, उहो सनातन धर्म हो, फ़कीरनि जो धर्म हो ऐं उन धर्म असांखे इंसानियत सेखारी। उन धर्म असां में पीस जी ॻाल्हि कई, अमन जी ॻाल्हि कई, आश्तीअ जी ॻाल्हि कई, को एग्ज़िस्टेंस जी ॻाल्हि कई, को ऑपरेशन जी ॻाल्हि कई ऐं ॿी ॻाल्हि इहा त जीएम सैयद तहज़ीब सिंध के बचाने लाइ निकिरी पियो। जॾहिं यलगार थी तॾहिं चीन तहज़ीब खे मिटाइण मां न ॾींदुसि ऐं उहा सिंगारियो इंडस रिवर तिब्बत खां वठी जिते बि दरियाए सिंध वहे थो, सिंधी समुंड ताईं उन सॼी तहज़ीब खे बचाइण लाइ निकिरी पियो। ऐं स्टेनली गोल्डवर्थ पंहिंजे किताब ज़ुल्फी भुट्टो ऑफ पाकिस्तान में चए थो त सैयद जो जेको तसवुर हो धरती माँ जो, उहो तसवुर सैयद को ट्राइब जे हवाले सां न हो, न रेस जे हवाले सां हो, न कबाइल जे हवाले सां। उन जो सॼो जेके जड़ूं बुनियाद उहो मोहन जो दड़ो ऐं मोहन जो दड़ो उहो जंहिंमां अमन जो पैगाम मिले थो, प्यार जो पैगाम मिले थो, मोहब्बत जो पैगाम मिले थो ऐं इंसान जी अवलीन जेका आहे, मिसाल जे तौर फीथो जेको अॼु सॼी दुनिया में वॾी अहम जॻह वालारे थो, उहो मोहन जे दड़े मां मिले थो। उन तहज़ीब खे साईं बचाइण लाइ निकिरी पियो। ज़ाहिर आहे त जेके कुवतूं उन तहज़ीब खे मेटण घुरनि पयूं, उन्हनि सैयद खे बर्दाश्त न कयो ऐं पर सैयद उन शइ जी परवाह न कई त बाबा धरती मां आहे, धरती खां सवाइ कुझु कोन्हे। अॼु असां ई अवां जेका ॻाल्हि कयूं था धरती मां जी, उन जो रिवाइवल जेको जदीद दौर में साईं जीएम कयो, उहो हुनजो असांखे वॾो अहसान आहे। पर हज़ारे सालनि जी तहज़ीब जेका गुम कई पई वई, उन ते सैयद जो अहसान आहे। ॿी ॻाल्हि जेको सैयद असांखे पैगाम ॾिनो
त बाबा स्टेट खे को भी दखल ना है ऐं उन जो इहो जुमलो हो रिलीजन इज ए पर्सनल अफेयर ऑफ एवरीवन इन जे लाइ साईं जा 3-4 किताबनि जीअं ॾिठो आहे मूं ख़ुतबा ते सैयद दयारे दिल दास्तान मोहब्बत ऐं पैगाम लतीफ़ उन में साईं उनखे तमामु आलीशान नमूने एलेबोरेट कयो आहे वाज़ी कयो आहे इनखे त इंसानियत छा आहे को एग्ज़िस्टेंस छा आहे कोऑपरेशन छा आहे पीस छा आहे छाकाणि इंसान जेकॾहिं उन में इहे शयूं न आहिनि त उन में इंसानियत आहे सैयद हिकु ॻाल्हि करे वियो जेका ॻाल्हि सदियुनि जी तहज़ीब खे जियारण लाइ हुई ऐं उन लाइ सैयद जो जेको दयारे दिल दास्तान मोहब्बत में लिखियो अथसि त मोहब्बत विधो आहे मामरे न त केरु कशा न करे सैयद चयो त 3 मदारिज आहिनि लव फॉर स्वीट हार्ट लव फॉर नेशन एंड लव फॉर ह्यूमैनिटी ऐं सैयद इंसानियत जो दर्स ॾींदड़ थींदे चयो द सुपीरियर वन इज लव फॉर ह्यूमैनिटी इन्हनि टिनी में मुक़दम जेको आहे उहो इंसान ज़ात सां प्यार आहे त इहो सॼो पैगाम जेको सैयद जो हो उहे माण्हू जेके आहिनि जेके तशद्दुद करणु चाहिनि पिया जेके हिन दुनिया खे पंहिंजे मुफ़ादात लिखनि पिया मिसाल जे तौर कैपिटल्स हुआ कम्युनिस्ट हुआ उन जी जेका जंग हुई उहा सॼी पंहिंजे मुफ़ादनि लाइ पर सैयद जो त सुहिणी सोसाइटी मुफ़ादनि ते मुश्तमिल न हूंदी आहे सुहिणी सोसाइटी तॾहिं जुड़ंदी जॾहिं असां इंसान जी अज़मत जी ॻाल्हि कंदासीं इंसान में प्यार मोहब्बत जी ॻाल्हि कंदासीं असां इंसान खे इंसान सम्झंदासीं ऐं इहा ॻाल्हि सनातन धर्म बि चई आहे इहा ॻाल्हि सूफ़िन फ़क़ीरनि बि चई आहे ऐं इहो पैगाम सैयद जो जेको उहो पैगाम जंहिंखे साईं हमेशह पैगाम सिंध चवंदो हो ऐं हिकु यलगार थी जॾहिं शाह नायब खे शहीद कयो वियो तॾहिं 28 सालनि जो नौजवान शाह लतीफ़ उठी खड़ो थियो तॾहिं मख़्तूम मुइन ठटवी उथी खड़ो थियो ऐं हुन सूफ़ी शाह नायब जे पैगाम खे न करणु ॾिनो ऐं अॼु जीएम से जेकर न हुजे हा त ही सॼी सिंध बि तालिबान हुजे हुन जदोजहद करे हुन पंहिंजा किताब लिखी असांखे ॾसियो त असुल मसइलो इंसान जो आहे मज़हब माण्हूअ जो ज़ाती मसइलो आहे ऐं स्टेट खे उन में को बि दख़ल हुजणु न घुरिजे इहो ई पैगाम हो जंहिंजे करे उन्हनि जेके माण्हू मज़हब खे स्टेट जे हवाले सां इस्तेमालु करणु पिया घुरनि उन्हनि हुनखे तकलीफ़ूं ॾिनियूं हुनखे नज़रबंद कयो हुनखे जेल में रखियो पर हुनखे का परवाह न हुनखे का परवाह न हूंदी अॼु जॾहिं मां सालगिरह ते ॾिसां थो मां हैरान थो थी वञा त 70 खां 80% उहे नौजवान आहिनि जिन जीएम से खे ॾिठो ई कोन्हे जिन जीएम से खे ॾिठो ई कोन हो अॼु उहे पंहिंजा नारा था हणनि पंहिंजी मोहब्बत जो जेको आहे इज़हार था कनि बावजूद रिस्ट्रिक्शन्स हुजण जे बावजूद इलाही तकलीफ़ुनि जे सैयद हमेशह कोई पैगाम जेको ॾिनो जेको माण्हुनि जी दिलनि में नौजवाननि जे दिलनि में हिड़ी वियो आहे महिरबानी
वॾी महिरबानी साईं, तव्हांजी सॼी उमिरि साईं जे पैगाम जी प्रचार करण में गुज़री आहे। वॾी महिरबानी। साईं GM सैयद सिंध जे तारीख़ जी उहा घणी पासाई शख़्सियत हुई जंहिं सिंध जे माण्हुनि खे इल्मी, अदबी, सियासी ऐं क़ौमी शऊर ॾिनो। पंहिंजे धरतीअ सां बेइंतहा इश्क रखंदड़ हिन क़ौमी रहबर सिंध जे माण्हुनि खे जाॻायो ऐं सिंध खे हिकु नई सुञाणप ॾिनी। सैयद पंहिंजे फ़िक्र ज़रिए जहर जंग में इहो पैगाम पहुचायो त असां मलीर जी मिटी आहियूं, असां मुंहं जे दड़े जी दाह आहियूं, असां भिटाई जे भिट जो भंभट आहियूं, असां सिंध जे माज़ीअ जा आकास ऐं मुस्तक़बिल जा मुसविर आहियूं। सैयद पंहिंजो फ़िक्र ॾींदे इहो बि चयो त सिंध हिकु मज़हब ऐं तरक़ी याफ़्ता क़ौम आहे जंहिंखे पंहिंजे शाहूकार ॿोली आहे ऐं उहा सिंधी ॿोली आहे जेका दुनिया जी अमीर तरीन ॿोलियुनि में लिखी वञे थी। त जन्मियो सिंध लतीफ़ ऐं सैयद जहिड़ो सच। जन्मियो सिंध लतीफ़ ऐं सैयद जहिड़ो सच, ॿिन्ही ॿारियो मच सुजाॻीअ जो सिंध में। इन सां असां सां गॾु अॼु अदी पारस सैयद असां सां गॾु आहे। Adi Paras Syed is a great granddaughter of Saint GM Syed. She is member of GM Syed Memorial Committee. Miss Syed has been very active to educate the masses about the ideology of Saint GM Syed at different forms. So we welcome Adi Paras Syed and request her to speak on her great grandfather. Thank you, Adi. Meherbani Ada, tahan sabini ke jeke te aayal ayo. It's great to join everyone with you. ऐं कुझु शयूं पढ़ंदसि साईं जे लाइ एज़ अ ग्रैंडफादर मुंहिंजे उन जे हिसाब सां उनखे पढ़ंदसि। Ladies and gentlemen, a very good evening. Today I'm very much thankful to all of you for inviting me as a speaker to speak on the life and the struggle of veteran nationalist leader Saint GM Syed. Though he was my great-grandfather, but my love and tribute to him is given today being a person who lived for Sindh and struggled for the freedom of Sindhi nation from all kinds of slaveries. Saint GM Syed was a pure soul who always struggled to find the purpose of life. He learned from the history that living with purpose is the actual worth of life. And he found his purpose in the prosperity, development, and freedom of Sindh and Sindhi people. In his early age of childhood, he was inspired by Mahatma Gandhi after visiting him at Sun Station. He started wearing khadi and participated in Larkana Khilafat Conference. He also convened Khilafat Conference at Sun. Being an orphan, having under wardenship of then British government, he was warned not to conduct the Khilafat Conference at Sun. But he decided to live his life to resist the injustice and inequality of every kind. In the British colonial period, Sindhi Muslims were mostly ignored and deprived of the basic needs. Saint GM Syed started with social services to uplift the society with education. He believed that the voice of people may only be stronger when they have education and awareness to understand their rights. Saint GM Syed started his political journey from Khilafat movement to get freedom from British Raj, but his ideology destined to Amane Alam, Ittihad Insani, Tarakki Bane Adam, world peace, unity of humankind, and evolution of human. Because he found that Sindh has some special ideology for the world that he named Paigam-e-Sindh. From his political journey, he learned that Paigam-e-Sindh may not only be sped unless Sindh is not having its freedom. Sindh was created by nature since its being, but Saint GM Syed strived for building Sindhi nation with new foundations. He studied world history, culture, religion, and a lot on every topic related to his life and struggle. And he found Shah Abdul Latif Bhitai is the source of rebuilding the nation. Shah Latif was known by every common Sindhi as Sufi saint, but after writing of Paigam-e-Sindh Latif by Saint GM Syed, poetry of Latif was taken as a message of love for the land, love for the people of land, harmony with the ecosystem, defeating the hurdles and difficulties, courage to fight for cause, struggle of life and purpose of life to live and let others live,
Above all this, Syed Syed portrayed Latif as a messenger for world peace and harmony to merge the thoughts of East and West through Sindhi people. Mic off, please. Shah Latif was known by every common Sindhi as Sufi saint, but after writing of Paigam-e-Sind by Syed Syed, poetry of Latif was taken as a message of love for the land. Syed Syed learned that in older times, through the centuries of human history, whatever was being done by the messengers of God and the saints of every religion, it was for the development, change and the freedom of mankind. But he found that in the modern world, politics is the vibrant tool to do this all. From the day one entering into politics till his death, he engaged himself in political activities. Whenever government banned on political activities, he adopted the culture and Sufi paths to remain in the people of Sindh to educate them for their rights. And whenever he was arrested, to put behind bars or limited to house by house arrest, he used to read and write as much as he can. He deeply paved the strong foundation necessary to build the nation. He discovered the national heroes of Sindh to give us courage. He sketched Sindhi culture to give us identity. He drew a road map which leads us to freedom. In other words, I may say he was a social architect who designed a new Sindh and became its founder. Syed Syed, being the founder of New Sindhi Nation, he committed his life for Sindh. His every step in life was meaningless if Sindh was not there. For his commitment and struggle, he was ready for every sacrifice. He was knowing the cost to pay for the freedom of Sindh. He said, in the last lines I will conclude, he said, "Munje hik hath mein Sindh ji azadi jo parwanu aahe. ऐं ॿिए हथ में मुंहिंजो सिर, पोइ बि इहो सौदो सस्तो हूंदो." That's all. Thank you so much. Adiparas Vari Mehrbani. History will remember Syed Syed as an eminent ambassador of peace, goodwill, and tolerance. Syed loved Sindh. He lived for Sindh, he loved for Sindh, and he died for Sindh. Syed Syed, siyasat aur adab, मुल्क ऐं क़ौम जे नए तइमीर, अवामी भलाई, इंसान ज़ात जी ख़िदमत, इंसानी इस्लाह ऐं आम माण्हूअ जे क़ल्बे माहियत करण जो वसीलो हुआ। हिन माण्हूअ जे मिटीअ खे नए सिर ॻोहण ते घुरियो। हिन हिकु अहिड़ो नओं माण्हू पैदा करण ते घुरियो जेको सिंध सां गॾु आलम इंसानियत जो घण घरो हुजे। उस्ताद बुखारी जो हिकिड़ो शेर आहे त जे झंग कंदो तंग त साड़े अचबो, हूंदो जे बयाबान त लताड़े अचबो, ऐं मंज़िले मक़सूद ही वाइदो आहे, आयो जी अॻियां उभ त बि फाड़े अचबो। We have Saint Syed Kabir from Bangladesh. Saint Syed Kabir, born on 20th of November 1950. He is the Bangladeshi journalist, filmmaker, human rights activist, and author of more than 70 books focusing on human rights, communism, fundamentalism, history, and the Bangladesh War of Independence. He has produced numerous, including some world-renowned documentaries, particularly on 1971 genocide of Bengali people. He was awarded Bangla Academy Literary Award in 1995. We welcome Saint Syed Kabir in this webinar. We request him to speak with reference of Saint Syed. Thank you very much. Thank you. Thank you very much. Good evening, good afternoon, and good morning to all respected leaders of World Sindhi Congress and Sindhi friends, as well as friends of Sindh from different countries of the world. Today, while commemorating the 118th birthday celebration of the great Sindhi leader, Syed Syed, I feel honored to be with you as WSC invited me at this remarkable webinar, and I hope you will forgive me for not being able to speak in your beautiful language as I wish if I could. First of all, on behalf of the civil society organizations and freedom-loving people of Bangladesh, I would like to pay my deepest tribute to Syed Syed, who is not only the greatest leader
one of the greatest leaders of the Sindhi people, but also the icon of the freedom struggle of all other people who are still fighting oppressive neo-colonial or colonial rules, be it in Pakistan or in other parts of the world. Today, I wish to focus how Syed Syed inspired the oppressed nations in this part of the world, including Bengalis, in their struggle for protecting ethnic and national identity since the creation of Pakistan in 1947. There is no dispute on that. Both the great leaders, Bangabandhu Sheikh Mujibur Rahman, the father of the independent Bengali nation, and Syed Syed, the father of the Sindhi nation, supported the Pakistan movement before its creation, but both the leaders were soon disillusioned when Pakistan's founding father Muhammad Ali Jinnah and Punjab-based ruling elite tried to eliminate the unique cultural and national identities of the Bengali, Sindhi, Baluch, Pashtun, and even Punjabi people by introducing Urdu as the state language of Pakistan and settling Urdu-speaking refugees mainly in Sindh and East Bengal with a vicious political motive. On March 24, 1948, addressing a special convocation of Dhaka University, an imperious Jinnah made it abundantly clear that Urdu and Urdu alone would be the language of the state of Pakistan. His remarks did not go down well with his audience. Some students raised cries, "No, no," right then and there. And that was the beginning of the end of an artificial state created on Jinnah's sectarian two-nation theory. People of Bangladesh and Sindh found the leaders of their dream and aspiration who are able to create a national identity based on language and ethnicity, not just on religion. These two leaders are indeed great Syed and Sheikh Mujibur Rahman, who were comrades in arms while creating a language-based secular nationhood for their people and fighting for the rights of the self-determination of all oppressed nations of Pakistan. Aims and objectives of the movements of Sindhi and Bengali people struggle for freedom and emancipation are quite similar. The only difference is that we succeeded by defeating Pakistani occupation army with the help of Indian allied forces of India in 1971, but our Sindhi brothers and sisters are still continuing their struggle. There were certain factors for our success, which can we discuss later. Only one factor should be mentioned here, that we had a leader like Sheikh Mujib, who united all Bengalis irrespective of their political and other beliefs. But now Sindhi people need a charismatic leader like Syed Syed, who would be able to unite and lead the entire people of Sindh for their justice struggle. Syed Syed created the narrative of Sindhi liberal nationalist movement for self-determination and emancipation, and introduced political vocabulary in the form of slogan as well, such as GS Sindh. Prompted by the inner strength of this slogan, we chanted Joy Bangla during the War of our Liberation. And that was our main strength we borrowed from James Syed. While watching different rallies of Sindhi people at home and abroad, I have noticed quite identical slogans like Tu Hinjo Desh, Mohinjo Desh, Sindhu Desh, Sindhu Desh. Your country, my country is the country of Sindhu Desh. In Bangla, we say Tomar Desh, Amar Desh, Bangladesh, Bangladesh. The another slogan, Tu Hinjo Rahbar, Mohinjo Rahbar, GM Syed, GM Syed. Your leader, my leader is GM Syed. Same in Bangla, we say Tomar Neta, Amar Neta, Sheikh Mujib, and so on. So this is the inspiration we got from Sindh and Sindhi leader, Syed Syed. Syed Syed has written profoundly on various aspects of the quest for national identity, liberalism, peace, humanism, Sufism, even on Marxism. There is no other prolific leader in this subcontinent who has written so extensively on so many issues. His life and works will always remain
as continuous source of inspiration, not only for the people of Sindh, but for all other persecuted nations of Pakistan who are still fighting for freedom and emancipation. On this occasion, I'd like to express my strong solidarity with the just struggle of the suffering people of Sindhu Desh, as rightly coined this word by G.M. Syed. And I do believe if we continue our struggle with dedication, integrity, and sincerity, indeed, we shall achieve the victory. If not today, definitely it is tomorrow. With these words, I would like to conclude here. Joy Bangla, G.S. Sindh, long, long live friendship between Bangladesh and Sindhu Desh. Thank you very much. Syed Shahryar साहब बड़ी मेहरबानी साईं शहरयार सिंध ऐं बांग्लादेश जे जेको सिमिलरिटीज़ ते उन्हनि जी जेका हिक जहिड़ाई आहे ऐं साॻा मसइला उन्हनि ते ॻाल्हायो ऐं तमामु ज़बरदस्त पॉइंट्स असांखे ॾिनियूं बांग्लादेश पंहिंजे ॾुखे वक़्त मां गुज़री हींअर आज़ादी ऐं तरक़ीअ जे राहनि ते गामज़न आहे ऐं सिंध उन जे शइ खे साईं ख़ुदि इहा शइ तस्लीम करे थो त असांखे जेको उत्साह मिलियो बांग्लादेश जे मूवमेंट खे जेको उत्साह मिलियो उहो सिंध ऐं साईं G.M. सैद जे कम मां मिलियो त असां वटि उहो सॼो हर शइ अवेलेबल आहे हाणे असांखे इहो आहे त उन्हनि सभिनी शयुनि खे सिमिलरिटीज़ खे हिकु जॻह ते खणी पंहिंजे नेतीअ सां उन मंज़िल ऐं मक़सद खे माणियूं इन में को शक न आहे त सैयद सिंधी क़ौम खे पंहिंजी सुञाणप ॾियण खां पोइ सिंध मथां पंहिंजे इश्क जा सागर उतलाए छॾिया सिंधी क़ौम जॾहिं संदसि सिंध शनासाईअ वारे पैगाम खे सम्झण लॻे थी त मतिस मोहत ऐं मदाह बणिजी वञे थी सिंध जे माण्हुनि जॾहिं सैयद जे ॾिनल क़ौमी फ़िक्र में पाण खे सुञाते वरितो ऐं सिंध में लतीफ़ जी ॿोली ऐं धरतीअ जी वारसी करण जो विश्वास लॻी वियो कंहिंजो शहर आहे त जेदी धरती देस जी जेॾो ही आकाश जेॾो माण्हूअ मंझि आहे जीअण जो अहसास एॾो ई विश्वास मुंहिंजो सैयद सिंध में इन्हनि वर्ड्स सां ऐं मुंहिंजो नेक्स्ट स्पीकर आहे डॉक्टर हिदायत भुट्टो डॉक्टर हिदायत भुट्टो is UK and Europe organizer of World Sindhi Congress based in the United Kingdom. I request Dr. Hidayat Bhutto to speak on Saint G.M. Syed. Dr. Hidayat Bhutto. अदा मेहरबानी गुल मूं ॾात अनोखी आंदी आ थी तंद विढ़े तलवारनि सां टकरायां पंहिंजा गीत जॾहिं आऊं संदे दीवारनि सां था तुंहिंजा भारी बुर्ज लुॾनि तूं हीणो आ हथियारनि सां तूं हीणो आ हथियारनि सां ए क़ौम ॿुधाया थे किसा कल तोखे मूं तक़दीरनि जा अॼु बाग़ी जे सिर ते थो ताज ॾिसां ताज़ीरनि जा अॼु असां रहबरे सिंध मुफ़क्कर आज़म साईं G.M. सैद जी 118 सालगिरह मल्हाए रहिया आहियूं वर्ल्ड सिंधी कांग्रेस जे प्लेटफॉर्म तां जेका रवायत असां हमेशह बरक़रार रखी आहे हिते यूनाइटेड किंगडम में असां हमेशह जेकी असां सालगिरह मल्हाईंदा आहियूं केतिरनि डिकेड्स खां वठी पर कोरोना जी सूरत जे करे जेकी असां गुज़िरियल 2 सालनि खां जेके आहिनि से वर्चुअल मल्हायूं था पर अमेरिका ऐं कैनेडा में जेकी असां उहा सालगिरह बि मल्हाई वई आहे छाकाणि त साईं G.M. सैद न सिर्फ़ सिंधी क़ौम जो रहबर आहे साईं G.M. सैद न सिर्फ़ सिंधी क़ौम खे अॻुवाणी ॾिनी आहे तंज़ीम ॾिनी आहे पंहिंजी सुञाणप ॾिनी आहे पर हू असांजे लाइ वर्ल्ड सिंधी कांग्रेस लाइ बि हिकिड़ी मशाल राह रहियो आहे ऐं साईं G.M. सैद पंहिंजे आख़िरी दम ताईं ता हयात जेको आहे सो वर्ल्ड सिंधी कांग्रेस जो बि चेयरमैन रहियो हो त उन हवाले सां असां साईं G.M. सैद खे ही जेकी भेटा ॾियूं था संदसि प्रोग्राम खे खणी संदसि आइडियोलॉजी खे खणी संदसि फ़िक्र खे खणी असां हर साल जेको आहे सो उनखे यादि कंदा रहिया आहियूं साईं G.M. सैद जेकी असां सिंधियुनि खे सुञाणप ॾिनी पंहिंजी क़ौम जी सुञाणप पंहिंजे वतन जी सुञाणप पंहिंजी सिंधियत जी सुञाणप जेकी असां अॼु सॼी सिंधी क़ौम जे घर घर में दिलियुनि में घर करे वई आहे ऐं दुश्मन उन खां वॾो ख़ाइफ़ आहे वॾो ड्रिजे थो जो
हर साल जेके आहिनि से जॾहिं साईं जी सालगिरह थींदी आहे त सवनि जे तइदाद में जेके आहिनि से कारकुन क़ौमी वर्कर गिरफ़्तार कया वेंदा आहिनि, उन्हनि खे हिरासमेंट कई वेंदी आहे, उन्हनि खे रिॼाइण जी कोशिशि कई वेंदी आहे। पर ॾींहों ॾींहुं जेके असां साईं जीएम सैद जो फ़िक्र, साईं जीएम सैद जो फ़लसफ़ो वधंदो पियो वञे ऐं उहो जेको आहे सो पंहिंजी मंज़िल जे तरफ़ गामज़न आहे। ऐं असां सिंधी माण्हुनि खे उनजो जेको बहितरीन ज़रियो आहे साईं जीएम सैद खे ऐं असां जेके फ़िक्र जीएम सैद सां लाॻापियल माण्हू आहिनि उन्हनि खे हमेशह इहो चयो वियो आहे त हीअ इल्मु दुश्मन माण्हू आहिनि, हीअ जेके आहिनि से कंहिंखे जेके आहिनि से पढ़णु कोन था ॾियनि या इन क़िस्म जी जेकी असां प्रोपगंडा रियासती कारिंदनि जे तरफ़ां जेकी असां कई वेंदी आहे। पर अॼु वाज़े थो थिए त साईं जीएम सैद जी जॾहिं सालगिरह थी थिए त हज़ारनि ऐं लखनि जे तइदाद में जेके आहिनि से किताब विकामनि था, शऊर जेको आहे सो माण्हुनि खे ॾेखारियो वञे थो, छाकाणि त हीअ जेको पाकिस्तानी मेंटेलिटी आहे या इहा जेकी सिंधियत जे ख़िलाफ़ या असां सिंधियत खे पंहिंजे तारीख़ खां हटाइण जी जेकी असां हुननि जी जेकी असां साज़िश हुई उनखे साईं जीएम सैद पंहिंजा किताब लिखी जेके आहिनि से मिसाल सिंध जे हीरोज़ खे, सिंध जा 16 किताब लिखी जेके आहिनि से असुल हीरोज़ खे, राजा ॾाहर खे, मखदूम बिलावल खे, शाहनायत शहीद खे वाज़े कयो जेके मुस्लमान हुकुमराननि जे ख़िलाफ़ विढ़िया, पंहिंजे वतन जे दिफ़ा लाइ विढ़िया, पंहिंजे वतन जी आज़ादी जे लाइ विढ़िया ऐं पंहिंजे वतन जो दिफ़ा कंदे जेके आहिनि से हू कुर्बान थी विया। ऐं उन साईं जीएम सैद असांखे जेको आहे सो सही तारीख़ जो दग ॾसियो जेको रियासत जे तरफ़ां असांखे मुंझाइण या असांजे तारीख़ जेको आहे सो ग़लति रुख में वठी वञण जी कोशिशि हुई। शाह अब्दुल लतीफ़ भिटाई जे हवाले सां दुश्मन हमेशह इहा कोशिशि कई आहे त शाह अब्दुल लतीफ़ भिटाई जे असुल पैगाम खे, असुल हुन फिलासफ़ी खे जेके असां डाइवर्ट करे हुनखे पीर मुर्शिद ऐं हिकिड़ो जेको आहे सो दुआऊं घुरण जो जेको आहे सो पीर करे पेश कयो वञे। पर साईं जीएम सैद हुनखे इनकलाबी जेको आहे सो लीडर करे पेश कयो, इनकलाबी शाइर करे पेश कयो ऐं क़ौमी शाइर करे पेश कयो। इहा बि साईं जीएम सैद जी जेकी असां इल्मु दोस्ती ऐं असल जेकी असां सिंधी माण्हुनि खे सही जेको आहे सो दग ॾेखारण जी जेकी असां कोशिशि रही आहे। ऐं उन खां अलावा मज़हब खे जंहिं अंदाज़ सां हिन रियासत ग़लति इस्तेमालु कयो इहो अॼु जो दास्तान कोन्हे को, हज़ारनि सालनि खां वठी, सवनि सालनि खां वठी सिंध पंहिंजे आज़ादी जे लाइ इन्हनि मज़हब जे नाले में धोखेबाज़ी जो शिकार रही आहे ऐं जेके आहिनि से हुकुमरान लुटेरा जेके आहिनि से फुरलुट धाड़ियल धारिया जेके आहिनि से उहे अची असांजे वसाइल ते कब्ज़ो कनि, असांजे क़ौम खे ग़ुलाम बणाइण, त असांखे मज़हब जे नाले में जेको आहे सो उन्हनि खे मुंझाए जेके असांजी क़ौमी ग़ुलामी खे जेको आहे सो मज़बूत करण जी कोशिशि कई वई आहे। साईं जीएम सैद उन लाइ काफ़ी जेके आहिनि से किताब लिखी, जीअं ख़ादम सुमरे बि ॻाल्हि कई, मिसाल जेको आहे सो जेको जीअं ॾिठो आहे मूं किताब जेको आहे सो लिखी असांखे जेको आहे सो सही दग ॾसियो त रियासत जो जेको आहे सो मज़हबी मामलनि में को बि जेको आहे सो अमल दख़ल कोन्हे को। जीअं शाह अब्दुल लतीफ़ भिटाई जे हवाले सां उन चयो त अन पर न ईमान जो कलमे गो कोठाई, दगा तुंहिंजे दिलि में शिरक ऐं शैतान, मुंहं में मुस्लमान अंदर में आज़र आहीं। या सचल चयो त वक़्तु इहा ई वेल दोई दूर करण जी, कढ मज़हब मन मां साझर साण सवेल, हिंदू मोमिन हिकु थी कर मोहबत जा मेल, पोइ मता थी अवेल सचू सिजन लहे। त इहा जेके से पैगाम, इहो फिलासफ़ी जेकी सिंधियत जी फिलासफ़ी आहे, जंहिंजे करे जेके आहिनि से अॼु जेके आहिनि से मज़हबी फंडामेंटलिस्ट जेके आहिनि से सिंध में नाकाम थिया आहिनि, उहे नाकाम थींदा रहंदा ऐं साईं जीएम सैद जो फ़िक्र ऐं फ़लसफ़ो जेको आहे सो वधंदो पियो रहे। त उन हवाले सां अॼु जी सूरत हाल में जेके आहिनि से सिंधी माण्हू जीअं पंहिंजे क़ौम जो दिफ़ा कंदा रहिया आहिनि, अॼु बि जेके आहिनि से सिंध जा क़ौमी कारकुन डिसअपियर थियनि पिया, सवनि ऐं हज़ारनि जे तइदाद में जेके आहिनि से क़ौमी कारकुन डिसअपियर थियनि था, उन्हनि जूं असांखे म्यूटिलेटेड बॉडीज़ मिलनि थियूं। अॼु बि जेको आहे सो हिकिड़े क़ौमी कारकुन जी जेको डिसअपियर हुयो उनजी जेकी असां म्यूटिलेटेड असांखे जेके असां बुलेट रिडल्ड बॉडी मिली आहे। इहो सिलसिलो जेको आहे सो अॼु बि रहे थो। अॼु बि जेके आहिनि से सिंध जा पतंग, सिंध जा हीरा, सिंध जा आशिक जेके आहिनि से पंहिंजे वतन लाइ, पंहिंजे धरती लाइ जेके आहिनि से क़ुर्बानी ॾींदा पिया अचनि, पंहिंजे वतन लाइ क़ुर्बान थींदा पिया अचनि।
ऐं आउं सम्झां थो त साईं जीएम सैद जे फिलॉसफी खे साईं जीएम सैद जे फ़िक्र खे जंहिं अंदाज़ सां सिंधी माण्हुनि पंहिंजे दिलि सां सांढियो आहे ऐं जंहिं अंदाज़ सां जेके आहिनि से पंहिंजे मोबे वतनी में जेको आहे सो उनखे घर कयो आहे ऐं मां सम्झां थो त उहो ॾींहुं दूर नाहे जॾहिं जेको आहे सो असां पंहिंजे वतन जी जेकी असां आज़ादी माणींदासीं। अॼु जेके आहिनि से कोशिशि इहा बि कई थी वञे सिंध जे अंदरि त सिंधी ॿोली ॻाल्हाईंदड़ ऐं उर्दू ॿोली ॻाल्हाईंदड़नि जे विच ते जेके सिंध जा फर्ज़ंद आहिनि उन्हनि जे विच ते जेका असां कंट्राडिक्शन पैदा कई वञे, उन्हनि खे नस्ली फ़सादनि जे तहत जेको आहे सो उन्हनि ॾांहुं गिलियो वञे। पर बाशऊर जेके आहिनि से सिंधी माण्हू ऐं बाशऊर जेके आहिनि से उर्दू स्पीकिंग माण्हू जेके आहिनि से इन साज़िश खे सम्झनि था ऐं अॼु जेके आहिनि से दुश्मन जूं उहे साज़िशूं साईं जीएम सैद हुई उहो फ़र्द हुयो जंहिं इन ॻाल्हि खे सुञातो त सिंधी ऐं उर्दू स्पीकिंग जेके आहिनि से पाण में भाइर आहिनि, पाण में ॿिट आहिनि ऐं उहे गॾिजी जेके आहिनि से पंहिंजे वतन जो दिफ़ा कंदा। ऐं अॼु जेको आहे सो उहा ॻाल्हि जेके असां साबित थी आहे। दुश्मन केतिरियूं कोशिशूं कंदो रहियो आहे त उनखे जेका असां कंहिं अंदाज़ सां जेको आहे सो हिक ॿिए सां विढ़ाइजे ऐं नस्ली फ़साद कराइजनि, जंहिंमें जेके आहिनि से साईं जीएम सैद जो फ़िक्र उहो जेको आहे सो हुननि जे लाइ रुकावट बणियल आहे ऐं साईं जीएम सैद सां फ़िक्र सां लाॻापियल माण्हू जेके आहिनि से उन्हनि साज़िशनि खे जेके आहिनि से नाकाम कंदा पिया अचनि। त अॼु जेको आहे सो सिंधी ॿोली इवन सिंधी ॿोली जेके असां इवन ब्रिटिश राज में जेके असां सिंध में कंपलसरी हूंदी हुई, अॼु जेके आहिनि से सिंधी डॉक्टर बि जेके आहिनि से जेकॾहिं सिंधी ॿोली ॻाल्हाइनि था मरीज़नि सां त उन्हनि खे जेको आहे सो पंहिंजा नौकरियुनि मां ख़ारिज कयो थो वञे या उनजी जेके असां साज़िशूं कयूं थियूं वञनि उन्हनि जे ख़िलाफ़, या सिंधी कल्चर डे था मल्हाइनि सिंधी माण्हू सिंधी यूनिवर्सिटीअ में सिंधी शागिर्द जेके आहिनि से उन्हनि ते गद्दारी जा केस कया था वञनि। ऐं साईं जीएम सैद जी 17 तारीख़ ते 17 जनवरी ते जेकी सालगिरह थी उन में बि जेको आहे सो जेके माण्हू केक था काटनि साईं जीएम सैद जी सालगिरह था मल्हाइनि उन्हनि ते गद्दारी ऐं दहशतगर्दी जा जेके आहिनि से केस कया था वञनि, छाकाणि त ही जेकी रियासत आहे उहा सिंधियुनि खे मिसारणु चाहे थी, सिंधियुनि खे ख़तमु करणु चाहे थी ऐं उन जे ख़िलाफ़ जेके आहिनि से साईं जीएम सैद जो फ़िक्र जेके असां तमामु भरपूर ऐं मज़बूत जेको आहे सो दीवार बणियल आहे। ऐं इहे जेके आहिनि से सिंध जे आशिक़नि खे साईं जीएम सैद जे पोइलॻनि खे ड्रेजारे नथा सघनि ऐं उन्हनि जूं जेके आहिनि से वायूं बताल थियल आहिनि। अॼु आउं सम्झां थो त वर्ल्ड सिंधी कांग्रेस खे इहो क्रेडिट आहे जो हिंद ऐं सिंध जे सिंधियुनि खे जेको आहे सो पाण में गॾु करणु ऐं सॼी दुनिया जे सिंधियुनि खे जेको आहे सो पाण में गॾु करे जेको आहे सो मुतहद करे जेका पंहिंजे वतन जे दिफ़ा लाइ ऐं पंहिंजनि क़ौमी कारकुननि ऐं पंहिंजनि हक़नि जे लाइ जेके आहिनि से गॾिजी जिदोजहद करण जो जेको आहे सो प्लेटफॉर्म मुहैया करे थी पई ऐं उन्हनि खे जेको आहे सो गॾु जेको आहे सो खयूं पिया अचनि, छाकाणि त सिंध ऐं हिंद जा जेके आहिनि से रिश्ता आहिनि उहे तमामु जेके आहिनि से हिकिड़ा भरपूर क़िस्म जा मज़बूत रहिया आहिनि। जो असांजा जेके सिंधी माण्हू आहिनि जेके हिंदुस्तान में रहनि था उन्हनि जे लाइ मूंखे ॾाढो माना साईं अदी निंदता जो जेको आहे सो ही जेको आहे सो शेर बि वणंदो आहे त पंहिंजे घर लाइ वीज़ा वरितियूं निंदता ॾाढी सरही सरतियूं। त जेके आहिनि से पंहिंजे वतन लाइ पंहिंजे घर लाइ जेके आहिनि से उन्हनि खे वीज़ाऊं वठण में जेके आहिनि से तकलीफ़ूं था ॾियनि, उन्हनि खे ॾुखियायूं था पेश कनि। असांजो जेको आहे सो साईं जीएम सैद जो तमामु घाटो जेको आहे सो दोस्त पंहिंजो जेको आहे साईं जीएम सैद जो साथी जंहिंखे दादा कीरत बाबाणी जंहिंखे जेको आहे सो हिंदुस्तान जो जीएम सैद करे कोठियो वेंदो, उन हज़ारनि दफ़ा सवें दफ़ा कोशिशि कई त मूंखे पंहिंजे वतन लाइ पंहिंजे धरती लाइ वीज़ा ॾियो, पर हुननि जेको आहे सो हिन रियासत जेको आहे सो हुनखे वीज़ा कोन ॾिनी। असांजी वर्ल्ड सिंधी कांग्रेस जी कॉन्फ्रेंस में बि आयल हो, पोइ पछाड़ी जो जेका आहे सो हुन रुगो इहा जेके असां वसियत करे वियो त मुंहिंजी जेकी आहे अर्थी मुंहिंजी जेकी खाक आहे उहा भला जेके आहिनि से सिंधु दरिया में वञी जेको आहे सो उनखे सिंध सां मिलाइजो त सिंध जे अदीबनि सिंध जे दानिश्वरनि हुनजी उहा जेकी असां ख़्वाहिश ई मस पूरी करे सघिया त हुनजी आख़िरी जेकी असां खाक जेकी असां सिंधु दरिया में खणी वॾे शानाइते अंदाज़ सां सिंधी अदीबनि ताजोए वारनि ॿियनि जेके से वॾे फ़ख़ुर सां जेको आहे सो सिंधी दरिया में ऐं सिंधु दरिया में सिंध मिटी सां
जेके असां उनखे मिलायो त आउं सम्झां थो उहो ॾींहुं जेको आहे सो दूर न आहे जीअं साईं जीएम सैद चवंदो हो त हिंद ऐं सिंध जे विच ते जेके असां नफ़रतुनि जूं बॉर्डर जेके आहिनि से ठाहे छॾियूं आहिनि ज़ंजीरूं ठाहे छॾियूं आहिनि ऐं जेके आहिनि से फेंसिंग ठाहे छॾियूं आहिनि असां जॾहिं सिंध वतन असांजो आज़ादु थींदो त उनखे मिटाए जेके आहिनि से असां मोहबत जा मीनारा ॾींदासीं उते गुलनि जा जेके आहिनि से मीनारा ॾींदासीं ऐं आउं सम्झां थो त साईं जीएम सैद जो फ़िक्र जंहिं अंदाज़ सां सिंधी माण्हुनि जे विच दिलनि में घर करे वियो आहे उहे हिंद जा सिंधी हुजनि या सिंध जा सिंधी हुजनि या सॼी दुनिया जा सिंधी हुजनि जेके आहिनि से सिंधी माण्हू जेके आहिनि से साईं जीएम सैद जी आइडियोलॉजी खे साईं जीएम सैद जी फिलासफ़ी खे सम्झी वरितो आहे ऐं उहो ॾींहुं दूर न आहे जॾहिं साईं जीएम सैद जे उन फ़िक्र खे उन फ़लसफ़े खे असां सभु जेके आहिनि से पंहिंजे मंज़िल मक़सूद ते माणींदासीं ऐं सभु गॾिजी जिदोजहद कंदासीं। महिरबानी। वॾी महिरबानी डॉक्टर हिदायत भुट्टो साहब। ततीअ काने वेल वेहण जी ततीअ का दाए वेल वेहण जी मतां थे ऊंदा पेर न रहे प्रिय जो। हिकु जमाल अबलोस जो वॾो अदीब लिखे थो त साईं जीएम सैद जहिड़ो पुख़्तो ऐं चेड़हालू सियासतदान मूं न ॾिठो। भले ज़मीन आसमान हेठि मथे थी वञे साईं जीएम ज़रो बि न हटंदो हो। सॼी सिंध में नहरो थे गूंजो सिंध जो साईं जीए सदाईं। सैयद जो ॾिनल पैगाम दुनिया जे मिड़नी मज़लूम महकूम क़ौमुनि लाइ आहे जंहिंजे पालत मां अमन ऐं आज़ादीअ जूं सुकायल ऐं इञायल क़ौमूं सैराब थी सघनि थियूं। सैयद चवाणी त सिंध सदियुनि खां आज़ाद धरती रही आहे जंहिं ते कंहिं बि क़ाबिज़ थियण उन जे वसीलनि खे फॿाइण ऐं उन जे तारीख़ी जाग्राफी हक़नि सां हथ चुरन करण जी कंहिंखे बि इजाज़त न ॾिबी। सिंधी हिकु क़ौम आहे जंहिंखे पंहिंजे धरतीअ ते आज़ादी घुर्जे थी। अॼु असां आख़िर में मौजूद आहिनि डॉक्टर लखू लोहाना। डॉक्टर लखू लोहाना सॼी उमिरि इन सॼे खे ॾिनी आहे, मक़सद खे ॾिनी आहे। डॉक्टर लखू लोहाना सेक्रेटरी जनरल ऑफ वर्ल्ड सिंधी कांग्रेस, जिन खे आऊं हमेशह इहो लतीफ़ जो शहर आचींदो आहियां त खड़कणा लाइ सुख न सुता कॾहिं, खड़कणा लाइ सुख न सुता कॾहिं, ओसीड़ो आहे खाउरनि खे पंध जो। त डॉक्टर लखू लोहाना खे आऊं अर्ज़ु कंदुसि त महिमाननि खे कंक्लूड करे सॼे वेबिनार खे ऐं महिमाननि खे वोट ऑफ थैंक्स चए। वॾी महिरबानी। Very well. First and foremost, on behalf of World Sindhi Congress, I'm profoundly grateful and privileged to the speakers, Sai Mohan Gyani, Sai Shahriyar Kabir, Sai Mir Muhammad Ali Talpur, Sai Khadim Sumro, Adi Nur Nisa Gandru, Adi Paris Syed, and then Adi Pooja Wazirani, who sang one of the very powerful and beautiful national songs and inspirational songs. These speakers, they spoke, they provided a great insight. And from their perspective about on various aspects of a gigantic personality of our times and for the times to come in future. Sai Mohan Gyani, he said the time has come to fulfill the dreams of Sai GM Syed. And the path to that fulfillment is through unity inside and outside. Adi Nur Nisa provided another perspective, and that is things, and particularly the high dreams and aims and goals and objectives that could not be achieved simply by talking. It is the responsibility of our generation today in these very, very, very difficult times that
if we do not have a strategy, if we do not have a plan of action, if we do not have organizations, words will remain words. Generations have paid the price, and if we continue this practice, we do not know how many more generations will continue to pay. Sai Mir Muhammad Ali Talpur, who has been a staunch fighter for the freedom of Balochistan, he said that the destiny of Sindhi and Baloch nations is intertwined. And therefore, he identified an immediate, urgent, and critical need that there should be a much proactive understanding and alliance between Sindhi and Baloch people. Sai Khadum Sungro went to the times immemorial, starting when the civilizations on this planet Earth started. And Sindh was also one of these fortunate places where this happened. So the background of Sai GM's understanding of the political solutions based on this thousands of years expanded history of Sindh and Indus civilization. Adi Paris Syed, although she is great-granddaughter of Sai GM, said, but she beautifully summarized, and she said that Sai said that if on one hand I've got freedom of Sindh and on the other hand is my hate, I would 1,000 times prefer Sindh than my hate. It's so inspiring. And honestly, I cannot thank enough Sai Shahryar Kabir. Not many will know that how big a person he is. And I think he's, because you like your personal friends, he's #1 intellectual of Bangladesh. And even till date, although Bangladesh has become independent, but he continues his struggle for his nation, for the nation building, for its progress. And the atrocities, was unbelievable atrocities. 3 million people were cold-blooded, murdered. When Shahryar took me to the Liberation War Museum in Dhaka, honestly, my hairs were risen. You cannot believe, you have to go there to see it. And it was so inspiring to listen to him, that our pains are similar, our suffering is similar. There are so many similarities in our struggle. And we, in our heart, we felt a consolation that we have got friends as well. In the history of nations, which is expanded over hundreds of thousands of years of days, hundreds of thousands of days, even millions of days. Why these nations, they celebrate one day? Because there are some days which are really, really significant, because they understand that is the day when their historical existence and historical survival and historical route to continue to progress converge into one day. For example, nations celebrate, those nations who are independent, they celebrate the Day of Independence.
And that's not only a day. That is the convergence of thousands of years of history and achievements and struggles and sacrifices and slaveries and achievements. Ask from Shahryar Kabir when they celebrate the Independence Day. For us, the Sindhis, we don't celebrate Syed's birthday as, of course, it was a blessing and privilege that Syed was born in Sindh, but we don't celebrate it as a day where Syed James was born. For us, it is the day of reflection. It is the day to renew our pledge, to renew our pledge that we would continue our struggle for the path, for the cause that Syed GM said showed us. And why we want to follow that path? There are many paths, many political ideologies, philosophies. Why? If someone wants me to summarize the entire struggle and life of Syed GM said, I would say, he said, number one, Sindh is a country. Number two, Sindhis are a nation. Number three, because we are a nation, because we are a country, freedom is our right. And that is possible. And Syed GM said his entire life spent for these principles that he outlined. Because a case has to be strengthened on a foundation that, in spite of the torturous times, should stand, should continue. And he provided that basis by more than 60 books on every aspect of Sindh: politics, philosophy, history, culture, language. And as Syed Shahryar Kabir said, that no other politician of subcontinent has written so many books on so many aspects. So he has provided us the foundation, every reason for the case of Sindh. He traveled in his life thousands of miles to go to every town and village and city of Sindh to tell them, Sindhi people, that how to survive, what should they do, his message. He spent more than 10,000 days in prison and detention. So he did everything that he could do. And we celebrate this day because we see that the survival, continuity, progress, prosperity, standing of Sindhi nation will emerge from the message, from
contributions and from sacrifices and from message of Syed GM said. And that is our result. There is no other way. In this whole process, he completely reshaped Sindhi society. For example, of course, artists, they have got inherent and natural ability. But I tell you one thing, because of his struggle, because of power of his message, Sindh saw, say for example, you remember some of those, you remember the struggle against this operation in tyranny and against 1 minute. Sindh produced one of the finest world-class poets and writers. Sheikh Ayaz, Tanveer Abbasi, Niaz Hamani, Sarvesh Sitawali, and say Halim Baghi, Jamal Abdu, Ali Baba, literally hundreds. And the inspiration, the power of their writings and poetry, of course, they have got natural ability. It is my honest belief that power and inspirational force within these writings and poetry and novels and stories of these hundreds, literally, that only came because of the struggle and as a result of society and social circumstances and social environment that was created because of Syed GM's struggle. And these poems and these verses today still inspire us. When we are down, when we are in the darkest times, the writings of Syed GM said, and those, and I could tell you one thing, honestly, that I've little bit I've looked at the literature that has been produced across. I can tell you, the largest number of nationalist literature in the subcontinent has been produced in Sindh. Literally, there are thousands of books, and they still continue to do so. And like any other historical and visionary, historical significance and visionary, they don't only think about their own nation and own people and person. For Syed GM said, the potential of Sindhi nation, because every nation has got a historical process of thousands of years. And the characteristics of Sindhi nation and the capabilities of Sindhi nation to manifest these, to demonstrate that, to use these was only possible if they are free. Because if there is a very big surgeon or big engineer or big scientist, if they are in prison, they cannot do any good because of their potential. But most importantly, for Syed GM said, for Sindhi people, because his ultimate goal was the greater good for the entire humankind, the tolerance, the global peace. And he said that Sindhi people, they will not be able to play their part for the global peace and tolerance and human harmony, and to support and benefit the entire humankind. They will not be able to prepare for that if they are not independent. They can't do it. Like say, Bitai said, Sayam Sadai Kari Mathe Sindh Sukar. If he would have said only this line, we Sindhis would have cherished him for the entire life. But he didn't stop at Sayam Sadai Kari Mathe Sindh Sukar.
He said, Dost mita dildar, alam sab abad kari. So like that, Syed thought the freedom of Sindh will make it possible that to will prepare Sindhi people. Otherwise, there is no way. They will prepare Sindhi people to benefit the greater good of human being, the global peace, the tolerance, and the harmony of the human being, which they couldn't do if they're not free. Today, I talk about the very difficult circumstances which we as a nation are passing. Adi Nunes also talk about the situation. Syed has left everything. He has provided the case. He has provided the foundation of that case. He has provided us every argument. And his argument, because it is based on truth, because it is based on the philosophical realism, it is based on history, that although they have tried to eradicate it, they have failed. They want to eradicate it because they know, like sun has been a source of energy for this world, for this earth, for billions of years. There is no other source of energy. All these other forms of energy that we see is in fact the indirect forms of the energy that we derive from sun. Sun has been a source of energy for this earth for billions of years and will remain as a source of energy for billions of years. They know that the source and inspiration among the Sindhi people for their survival, for their freedom, as GM said. And they want to eliminate and eradicate it. But because it is powerful, it is based on truth, it is based on realism, it is based on grounds, history, politics. It is they have failed. But that doesn't diminish our responsibility. Our responsibility is that with honesty, with selflessness, with commitment, with wisdom, we have to find ways so that the science dreams could come true and Sindhi nation become able to benefit the greater good of humankind. Let me work for that cause. Let me find the ways. We will have other sittings, deliberations on this issue, because this is getting literally, you cannot breathe there. So we have to find ways. It is our responsibility. I'm once again thankful to all the participants who have been kind enough to listen to us, to join us on Zoom and on Facebook. I'm particularly thankful to Ada Gul and Ada Farhan, who did enormous work to make this webinar possible. Joy Bangla, GA Balochistan, GA Sindh. Thank you very much. Thank you very much to all of you once again. Very kind of you. Dr. Lakhulana, thank you very much. Dr. Lakhulana, Secretary General of World Sindhi Congress, in the webinar के conclude कयो. ऐं साईं के हमेशा असलायत रही है त दरिया के पूजे में कीअं समाजे हमेशा असांजे लाइ जेको सो मशले राह ऐं असांजा मेंटर रहिया आहिनि ऐं जिन मां हमेशा असां सिखियो आहे. लतीफ़ चए थो त सजण साणी कंहिं उणासीअ विसरे सजण साणी कंहिं उणासीअ विसरे हैफ़्तनी खे होए वतन जिन विसारियो. सो लतीफ़ असांखे उहो इल्हामी पैगाम ॾेई वियो आहे ऐं स्पेशली जेके असां उहे सिंधी जेके असां ॿाहिरि वेठा आहियूं ओवरसीज़ सिंधी उहे इन जेके असांजा दोस्त भाउ मिट माइट कारकुन सिंध में वेठा आहिनि उन खां वधीक बहितर पोज़ीशन में आहिनि त सिंध ऐं सैयद जो मैसेज दुनिया ताईं पहुचाए सघनि. ऐं उहो लतीफ़ ईअं बि चई वियो आहे त वेठे वर न पवनि सुते मिलनि न सुपरी वेठे वर न पवनि सुते मिलनि न सुपरी जे मथे रिंद रुअनि साजन मिलिक तिन खे
सो साजन असांजी सिंध आहे ऐं त असां वेबिनार जो इख़्तिताम कयूं था ऐं शेख हयात जे शाइरी जो सहारो वठंदे आख़िर में इन लाइनुनि सां वेबिनार जो इख़्तिताम कंदुसि त जोत ॿरंदी रहे राति ठरंदी रहे, जोत ॿरंदी रहे राति ठरंदी रहे, बाख जी साख अॼु ॾेई थो वञा, बाख जी साख अॼु मां ॾेई थो वञा, अॼु चई थो वञा मध रेटे जिया नेठ सिंधूअ मथां, मध रेटे जिया नेठ सिंधूअ मथां उभरंदो साथियो, मां चई थो वञा, मां चई थो वञा। जय सिंध। सिंध मुंहिंजी अमा सूंह तुंहिंजी मथां छा लिखी, छा लिखां छा लिखी, छा लिखां। सिंध मुंहिंजी अमा, दुनिया जा सिंधियो हिक मुठ थी सिंध बचायो। सिंध मुंहिंजी अमा सूंह तुंहिंजी मथां छा लिखी, छा लिखां। सिंध जो क़ौमी आवाज़ रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन पंहिंजी नशरियात में सिंध जी सियासत, समाज, इक़्तिसादियात, तारीख़, क़ौमी उमंगुनि ऐं इख़्लाक़ियात मुतलिक़ सिंध जी हक़ीक़ी तर्जुमानी कंदे प्रोग्रामनि खे असराइतो बणाइण लाइ सिंध जे घण घुरनि ऐं धरतीअ सां प्यार कंदड़ अदीबनि, दानिश्वरनि, सहाफ़ियुनि, उस्तादनि, वकीलनि ऐं हर तबिके जे मानवारनि सजणनि खे सिंध में शऊरी इनक़लाब लाइ सहकार जो सॾु ॾियूं था। अचो त गॾिजी सूफ़ियुनि ऐं संतनि वारी सिंध जो ओज हिकु मुठ थी वरी वापसि आणण वारे सफ़र जा साथारी बणिजऊं। हिक नए सुबुह जी शुरूआत जो पड़ाॾो घर घर, ॻोठ ॻोठ ऐं शहर शहर ताईं पहुचायो। शाल सिंध आबाद ऐं ख़ुशहाल थिए, सिंधी माण्हू सुखियो ऐं सताबो थिए।